प्यार दी जुदाई। कि'यां रोना पै गेआ। हरि बोल। राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 जय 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो। राधे गोविंद गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय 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 राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। जय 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद। तो भगवान कहते हैं, कि मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ संबंधी ऐ, जिस कोल भक्ति। मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति। भगवान ने आखेआ, दिक्खो केह् आखा दे भगवान, कहै रघुपति सुनि बावनी बाता, ते मान्यो एक भगति कर नाथा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 भगवान खुद आखा दे कि मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ, मेरा उ'ऐ संबंधी ऐ। मान्यो एक भगति कर नाथा, जिस कोल भक्ति ऐ, ओह् मेरा संबंधी ऐ, ओह् मेरा रिश्तेदार ऐ। खुद भगवान ने आखेआ। दिक्खो, कहै रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। मेरा ओह् रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ। चाहे कोई भी भगत, भगत कुसी आखदे? भगत सरेआं दे दाने कोला बी नीवां। जि'यां जि'यां मनुक्ख परमात्मा दे लागै पुजदा जंदा, इ'यां इ'यां गै ओह्दे च, भागवत च आखेआ। जि'यां जि'यां बंदा रब्ब दे लागै पुजदा जंदा ऐ, ओह्दे च सादगी औंदी ऐ और ओह् नरम होंदा जंदा ऐ। एह् उस बंदे दी पहचान ऐ। जिन्ना बंदा सादा होग, इन्ना भगवान दे लागै। 8 साल दा हा कबीर, ते अपनी मां कन्नै कपड़ा बुना दा हा। जेह्ड़े संत होंदे ना, ओह् आलसी ते हरामी नेईं होंदे, ओह् मेहनती बड़े। जिन्ना उद्यमी संत होग, इन्ना लोकें दा कल्याण करना। ते जिन्ना नकम्मा होग, उन्ना अपना निं करना, लोकें दा कुत्थै करना। और जिन्ना खानदानी संत होग ना, इन्ना दुनिया दा भला होग। संत होंदा गै खानदानी। 8 साल दा हा कबीर, ते कबीर पिछले जन्म च प्रहलाद। प्रहलाद गै कलयुग च कबीर बनेआ। राजा बलि गै कलयुग च धन्ना जट्ट बनेआ। मैं सना दा हा कि 8 सालें दा कबीर जिसलै मां कन्नै पैह्ले दिन कपड़ा बुना दा, प्यो मरी गेआ, प्यो मरी गेआ। ते कबीर जित्थै बौंह्दा हा, "सीताराम, सीताराम, सीताराम।" मां आखा दी, "बच्चू, जे तू राम राम करदा रौह्गा ते साढ़ी चुल्ल कि'यां बलग? अस रुट्टी कुत्थै खागे?" पर लगन होंदी, लगन बड़ी डाढी होंदी। एह् बी तुसें सनाई ओड़ना। जेह्दे हड्डें च लगन बस्सी होंदी, उसी दुनिया दियां भुक्खां मिटी जंदियां। इन्ना चिर गै मनुक्ख अंदरा भुक्खा ऐ, जिन्ना उसी मुरली आह्ले उप्पर विश्वास ऐ। जि'यां जि'यां उसी भगवान उप्पर विश्वास होंदा जाग, ओह् अंदरा इ'यां रजदा जाग, संतुष्ट। नारद। मां आखा दी, "बच्चू, जे तू राम राम जपदा रौह्गा ते साढ़ी चुल्ल कि'यां बलग?" कबीर दा जन्म कुसै मां दे गर्भ च नहीं होया। कबीर आप जन्म प्रकट, प्रहलाद है ना पिछले जन्म, जेह्ड़े दा नां लैने कन्नै बंदे दा कल्याण होई जंदा, ओह् मां दे गर्भ च कैह्ली आवे? मां दे गर्भ च ते औन साढ़े जे पापी लोक। गर्भ ते है गै पापी लोकें वास्तै, भगतें लेई थोड़ी। भगवान जिसले रामानंद दे रूप च आए कलयुग च, गुरु रामानंद बने, ते जिसले भगवान धरती पर आंदा ते ओह्दे भगत बी कन्नै गै धरती पर आई जंदे, ओह्दियां लीलां दिक्खने वास्तै। ओह् पले पले औंदा, कोई एह् नहीं है, "मैं शरीर बदल बदल कर आता हूँ, कोई लाखों में मुझे एक पहचानेगा।" आखे दा ना? रावण चार वेद पढ़े दा, 18 पुराण पढ़े दा, छे शास्त्र पढ़े दा, 10,000 साल उम्र, उसी पहचानी गै नहीं सकेआ कि मनुक्ख है कि भगवान। क्या फायदा उस पढ़ाई दा? जेह्ड़ी पढ़ाई परमात्मा गी नहीं पहचानन देवे, ओह् पढ़ाई करी। मरदे धोड़ी सोचदा रेहा, मनुक्ख है कि भगवान। ओह् खरा ओह्दे कोल हनुमान बानर दे रूप च पैह्ली बारी पहचानिया कि रब ते भगवान। मैं सना दा हा, कि जिसलै भगवान धरती पर आए ते प्रहलाद आदि भगत भी आखन लगे, "प्रभु, असें भी औना।" भगवान ने आखेआ, "आई जाओ।" पर मैं केह्ड़ी मां दे गर्भ च जन्म लैना? कोई मां भी चाहिदी नी, कोई पतिव्रता स्त्री होए, ओह् कुसै संत गी पैदा करदी। पतिव्रता स्त्री जां कुसै संत गी पैदा करग जां कुसै अवसर गी पैदा करग, जेह्ड़ी पतिव्रता स्त्री। ते पतिव्रता स्त्री दे लक्षण होंदे, अपनी पति दी कमाई ओह् धर्म कार्य च लांदी, पुण्य कार्य च लांदी। प्रहलाद ने दुनिया पर नजर मारी, कोई मां गै नहीं लब्भी जेह्दा मैं पुत्तर बना। मां भी चाहिदी अच्छे पुत्तर गी जन्म देने वास्तै। कांशी दे विच इक गरीब ब्राह्मण हा। उन्न गुरु रामानंद कोलों नाम लेदा, गुरु धारे दा। ते गुरु रामानंद कांशी पंचगंगा घाट उप्पर कुटिया बनाइयै रौंह्दे हे ते लोकें गी दर्शन नहीं दिंदे, सिर्फ 4 बजे न्हाई लैंदे हे गंगा, ओह्दे बाद भजन करदे हे। ओह् ब्राह्मण जेह्ड़ा हा ना, ओह् रोज गुरु गी समग्री देन जंदा हा पूजा पाठ वास्तै। गुरु महाराज सालीग्राम दा पूजन करदे हे। एह् जेह्ड़ा सालीग्राम दा पूजन ना, एह् साढ़े सनातन धर्म च सब तों श्रेष्ठ पूजा ऐ। सब तों श्रेष्ठ पूजा सालीग्राम दा पूजन। सालीग्राम साक्षात कृष्ण ऐ। जियां भगवान ने 24 अवतार ले, ते इयां भगवान ने इक सालीग्राम दा अवतार लिया। ते सालीग्राम निकलदे गंडकी नदी। जेह्ड़ी नेपाल च नदी बगदी ना गंडकी, गंडकी दा हर कंकर जेह्ड़ा ओह् शालिग्राम ऐ, और नर्मदा दा हर कंकर जेह्ड़ा ओह् शंख ऐ। तो ओह् ब्राह्मण रोज गुरु गी फुल्ल फल लेइयै जंदा हा, गुरु ने पूजा करनी होंदी। इक दिन ओह् ब्राह्मण थोह्ड़ा बमार होई गेआ, उसी डिसैंटरी लगी गेई, लूज मोशन जिसी आखदे। ओह्दी इक कन्या ही। उन्नै आखेआ, "बेटी, अज्ज गुरु महाराज पूजा कि'यां करन? में बमार होई गेदा, तू एह् समग्री गुरु गी देई दे, कुतै गुरु दी पूजा च कोई विघ्न निं पेई जाए।" गुरु सेवा सब तो उत्तम सेवा। नारायण। ते उस दिन ओह् ब्राह्मण दी कन्या गुरु गी समग्री देन गई 4 बजे। ते गुरु महाराज उसलै भजन च बैठे दे हे। ओह् कुड़ी ने फुल्लें आह्ला लफाफा गुरु कोल धरेआ ते गुरु ने बी जेह्ड़ी ठौकरें पर चढ़े दा हा प्रसाद, ओह् चुक्केआ ठौकरें परा प्रसाद ते कुड़ी दी झोली च पाई ओड़ेआ। सीता राम। महाराज जी, जिसलै ओह् कुड़ी घरा गी आवा दी ही ना, ते ओह्दी झोल भारी होंदी गेई, भारी होंदी गेई, भारी होंदी गेई। जिसलै लैह्र तलाऽ दे कंढे पुज्जी, लैह्र तलाऽ कांसी दे विच अज्ज बी ऐ, जित्थै कबीर दा बड्डा मठ बने दा। मैं खुद दिक्खेआ ऐ। सब तो बड्डा मठ कबीर दा उत्थै। तो आखदे उस कुड़ी ने दिक्खेआ झोल भारी कि'यां होई गेई। जिसलै झोल दिखदी लैह्र तलाऽ दे कंढे, ते इक बड़ा सोह्ना जागत सूरज आंगर लेखा चमका। ओह् कुड़ी डरी। विधवा हा बेचारी, सोचा दी मेरे मां प्यो गी कलंक लग्गी जाना, मिगी कलंक लग्गी जाना, एह् बच्चा कुत्थों आया? उस कुड़ी ने ओह् बच्चा उस लैह्र तलाऽ दे कंढे छोड़ी ओड़ेआ, डरदे मारे। कलंक कोलू लोक लाज मते। ओह् प्रहलाद, प्रहलाद कुसा मां दे गर्भ च नहीं आया, कबीर। प्रहलाद भी कबीर बने। छोड़ियै ते चली गेई घरा गी। उत्थे इक नीरू ते नीमा मुसलमान रौंह्दे हे, जुलाहे। बड़े भक्त। उं'दे औलाद नहीं ही ऐ, संतान नहीं ही ऐ। उ'नें केह् कीता, ओह् बी 4 बजे गंगा न्हौन जंदे हे। जिसलै जा दे हे, लैह्र तलाऽ दे कंढे दिक्खेआ ते इक बड़ा सोह्ना जागत सूरज आंगर लेखा चमका दा। नीरू नीमा ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "ओहो, साढ़े बच्चा नहीं, भगवान ने सानू बच्चा देई ओड़ेआ।" उ'नें चुक्केआ ते घरै गी लेई। कबीर गी पालेआ कु'न? मुसलमान। नीरू ने ते नीमा ने। पर कबीर अप्रगट होए दा, कुसै मां दे गर्भ च नहीं पैदा होया। नीरू नीमा घर लेई आए। इक हफ्ता कबीर ने मां दा दुद्ध भी नहीं पीता, ना निप्पल आह्ला पीता, ना कोई पीता। रोई जा दा, रोई जा दा, रोई जा दा, सिड़म करा दा। ते जिसलै बच्चा सिड़म करे ते अस जां डाक्टरें कोल लेने आं ते जां कुसै चेले कोल जन्ने आं फांडा कराने वास्तै। कुसै महात्मा कोल जन्ने आं, "महात्मा जी, बच्चा रोआ दा, फांडा करो।" नीरू ते नीमा ने उस कबीर गी चुक्केआ ते गुरु रामानंद कोल आई गे। गुरु रामानंद उस मौके कांसी च इक मशहूर संत। आखन लगे, "महात्मा जी, बच्चा 7 दिनें दा होई गेआ, दुद्ध नहीं पिया दा, बड़ी चिंता बनी गेई, रोई जा दा।" तो गुरु दी झोली च जिसले पाया ना, गुरु ने दिक्खेआ, "ओहो, एह् ते प्रहलाद आई गेआ।" एह् ते मेरा भगत प्रहलाद ऐ।" उन्नै आखेआ, "सच्च दस्सो, कुत्थूं मिलेआ एह् जागत?" आखन लगे, "महाराज, लैह्र तलाऽ दे कंढे।" गुरु रामानंद ने ओह्दे मुंहा बिच सुधा नां दी बूटी पाई, उसी अज्ज कबीर बूटी आखदे। अज्ज बी उस बूटी दा नां कबीर बूटी। जि'यां गुरु ने ओह्दे मुंहा च बूटी पाई, बच्चा खिली खिली हस्सन लगी पेआ। उसलै गुरु ने आखेआ, "इस बच्चे ने थुआड़े घरा दा दुद्ध नहीं पीता। इस बच्चे गी तुस पालना, देसी गौ रक्खो, ओह्दा दुद्ध पिलाओ। इस बच्चे ने दुद्ध गै पीना।" ते नीरू नीमा ने गवा दा दुद्ध कबीर गी पलैना ते कबीर पालेआ। 8 सालें दा हा कबीर, ते बेही रौंह्दा हा, पैदा सोचदा हा, "मिगी कु'न शिष्य बनाग? मी ते मलेच्छें दे घर जम्मे दा। मेरे माता पिता ते मलेच्छ, कु'न अपना चेला बनाग?" इ'यां सोचदा रौंह्दा हा, रोंदा रौंह्दा हा। आकाशवाणी होई, काशी विश्वनाथ दे मंदर चों आवाज आई। गुरु रामानंद, ते तू सीढ़ी ओह्दे ठोकर बज्जग, जेह्ड़ा ओह्दे मुंहा च शब्द निकलग, ओह् तेरा नाम ऐ, ओह्दा भजन बजग। कबीर 4 बजे गंगा दी पौड़ियें पर लेटी नाम लैने वास्तै। अच्छा गुरु चाहिदा, ते अच्छे गुरु उ'नें लोकें गी मिलदे जिंदे उप्पर भगवान दी कृपा होवे। अच्छा गुरु मिलना बड़ा मुश्किल ऐ महाराज। अच्छा गुरु ओह् होंदा जेह्ड़ा लोकें गी भरमें चों बाहर कड्ढे, बैह्में चों बाहर कड्ढे, पखंडें चों बाहर कड्ढे, जेह्ड़ा सिद्धा परमात्मा कन्नै जोड़े, ओह् अच्छे गुरु दे लक्षण। मैं कोई 2 साल पैह्ले इत्थै सतवाह करा दा हा, वीरपुरा दे अग्गें तकार ब्राह्मणें दा पिंड। अजकल लोक बैह्मी बड़े, बड़े बैह्मी, तां निं अग्गें बधा दे। इ'यां लकीर दे फकीर होई गेदे। ज्ञान मासा नेईं। मैं सतवाह करा दा ते जिसलै में दिक्खेआ ते पिंडा दे बिच इक बड़ा बड्डा जंगल जा दा। एह् तकार बी साढ़े पिंडा दे बिच, में आखेआ, "तुसें पाए दा कोई सप्प कीड़े थुआड़े घरै निं औंदे? एह् साफ की निं करदे तुस?" आखन लगे, "महाराज, जेह्ड़ा इत्थूं पत्तर खोह्लग, ओह् मरी जंदा।" केह् आखन लगे लोक, "जेह्ड़ा इत्थूं पत्तर खोह्वे, ओह् मरी जंदा।" में आखेआ, "कोई पैह्ले मरेआ?" एह्, "नेईं, पिछले आखदे न, उसी कोढ़ पेई जंदा, ओह् मरी जंदा।" तेरी उम्र होई गेई 95 सालें दा, ते अग्गें होई गेदा, होर कोई 6 म्हीने होगा, 2 म्हीने होगा, ते जे तू मरी जागा, ते केह्ड़ा घाटा पौना? खोह् पत्तर भला दिखचै, मरना तो। आखा दा, "मी की खोआं? मी कोई मरना गै है? तू खोई सकना।" ते महा, "जे मी मरगा?" ते आखदा, "भाई, तू मरगा ते केह्ड़ा घाटा पेई जाना पिंडा?" में आखेआ, "लेआओ फिर कोई दराटी।" में पंज सत्त डालियां बड्ढियां, में करो साफ हून। सारा पिंड लग्गो, उसी साफ करो बिल्कुल। अड़ेआ, ओह् केह्ड़ा देवता जेह्ड़ा मारदा? जेह्ड़ा मारे, ओह् देवता कैह्दा ऐ? ओह् देवता है नेईं। मारने आह्ले गी देवता लोक आखदे बी नेईं, ओह् ते भूत ऐ। जेह्ड़ा मारदा ऐ, ओह् देवता कदें नहीं होई सकदा, कदें नहीं होई सकदा। देवता बड़ी उच्ची पदवी ऐ, देवता ते इक बड़ी उच्ची पदवी ऐ। देवते गी असें बदनाम करी ओड़े दा असें लोकें। देवतें ते असें इ'यां बिल्कुल निक्के जेह् बनाई ओड़े दा। देवते बड़ियां बड्डियां हस्तियां होंदियां। उ'नें केह् लैना सानूं पापियें गी मारियै? एह् कोल बीरपुरा दी गल्ल। में आखेआ, "करो साफ।" में कोल ब्हालियै सारे पूरा साफ कराया। कोई निं मरेआ, कुसै गी कक्ख निं होआ। हून जिस दिन पैह्ले दिन में आया, 4 तरीक, उस दिन उत्थै भंडारा हा, तां में लेट होई गेआ। ते उस दिन उत्थै देवी देवतें दी जगह नहीं, बाबे बिरपा नाथ दी जगह। किन्ने वैह्मी च दुनिया फसी गेदी अज्ज, किन्ने पखंडी होई गे लोक अज्ज। ओह् मनुक्खां तूं बड़ा, तूं ते परमात्मा दी अंश आ। तेरे कर्म जेह्ड़े इन्ने नीच होई गे कि कोई स्हाब नहीं। तूं महान बड़ा, तूं ते रब्ब आंह्गर लेखा। तुगी अपने आप दा बी नहीं पता मैं कौन। ईश्वर अंश जीव अविनाशी। साढ़े ग्रंथ आखा दे जो परमात्मा तूं आ, तुगी पता गै नहीं अजें ताड़ी कि तूं कौन। इ'यां न्हेरे च टक्करां लेई जा। महाराज जी, अस लोक इ'यां नहीं होई गेदे लकीर दे फकीर। लकीर दे फकीर नहीं बनना। जिस चीज दी नहीं समझ, ओह् पुच्छनी, एह्दा कारण केह्? लकीर दे फकीर बनने कन्नै समाज बड़ी पिच्छे चली जंदी, बड़ी पिच्छे। पिच्छे जेही गुग्गेआ नमीं गी बी इक जगह पर गेआ। अग्गें उत्थै सनान दे खड़े होकर, "प्रभु, मेरी हट्टी बंद होई गेई।" जमराज आखन, "नरका च आवा दा ते कोई नहीं, ते हट्टी गै बंद होई गेई, ते हट्टी बौह्ना कि'यां? प्रभु, तुसें मिगी बठाया हा, हट्टी बंद होई गेई, नरका च आवा दा कोई नहीं।" केह् कीता जाए? भगवान ने आखेआ, "जिन्ना चिर एह् मेरा भगत जींदा ना, इन्ने धोड़ी नरक कुसै ने नहीं आना।" क्योंकि एह्दा गुरु ऐ नारद, ते गुरु अच्छा होवे ते चेला अच्छा होंदा। पैह्ली गल्ल ऐ, गुरु अच्छा होवे ते चेला अच्छा होंदा। जिन्ना चिर एह् राजा जींदा, कुसै ने नरक नहीं आना, ते तूं बी कोई बंदोबस्त कर नरक लेने लेई। एह् फिर धर्मराज उसले इस धरती पर आया, जमराज। एह् बलियें आह्ली प्रथा उसलै चली। मेरे कोल पुराण पेदा। भई बलियां देङन ते नरका गी जाङन, पाप करङन ते नरका गी जाङन। एह् बलि प्रथा उसलै चली। चमत्कार आह्ले पासै लोक फटोफट जंदे। भक्ति च जरा थोड़ा समां लगदा, आस्ता आस्ता, लेकिन भक्ति साफ सुथरी। पाप कोलू बचो, पाप बंदे घसीटियै नरकें दी सैर करांदा ऐ। पाप नहीं करो, सुच्ची भक्ति करो भगवान, सुच्ची भक्ति, साफ सुथरी भक्ति। महाराज जी, साफ सुथरी भक्ति करने आह्ले गी दुनिया च कोई डर नहीं, कोई डर नहीं। जिन्ना चिर थुआड़े अंदर भैऽ ऐ, डर ऐ, इन्ना चिर थुआड़ी भक्ति गलत हो। साफ बंदे गी कोई डर नहीं। कोई देवतें कोलू डरा दा? अड़ेआ, देवता मारदा। तू गलत करा ते तुगी मारना। तू पूजा कर, तू भक्ति कर, कौन तुगी मारा दा? जे मारने आह्ला ते ओह्दा नां देवता पौना गै नहीं। देवता उसी बोलदा जेह्ड़ा देने आह्ला, देने आह्ला। मैं सना दा हा कि संत कबीर दी भक्ति किन्नी सुच्ची ही। सीढ़ियें पर लम्मे पेइयै 4 बजे गुरु स्नान करन जा दे हे, पैरा दी ठोकर बज्जी, गुरु कोलू खोई गेआ, "बेटा कहो राम।" एह् पता नहीं कौन आया मेरे पैरा पर। बेटा कहो राम, बस कबीर लेई ओह् मंत्र होई। ते राम नाम कोला बड्डा मंत्र कोई नहीं। कबीर ने टिक्का लाना शुरू करी ओड़ेआ, उधर पुंड लाना शुरू करी ओड़ेआ, ते रस्ते च बेही जाना, "सीताराम, सीताराम, सीताराम।" गुरु भाई राम राम। जिन्ने साधु आने, उ'नेंगी सारें गी राम राम करना। ओह् साधुएं गी गुस्सा चढ़ना, "मुसलमानें दा जागत ते सानू राम राम करा, सानू गुरु भाई आखा।" ओह् सारे साधु गुरु रामानंद कोल गे, आखन लगे, "गुरु जी, तुसें मुसलमानें दे जागतें गी कोई नाम दित्ता जे?" गुरु ने आखेआ, "में नहीं दित्ता, केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "इक मुसलमानें दे जागत जिसलै असें लंघने, आखदा, 'गुरु भाई राम राम, गुरु भाई राम राम,' सानू गुरु भाई आखदा।" गुरु ने आखेआ, "उसी फड़ियै लेई आनो मेरे कोल।" ते कबीर चांह्दा बी एह् कि मिगी कोई गुरु कोल लेवै। जिसलै कबीर गी गुरु कोल लेता, गुरु रामानंद कुल्ली दे अंदर बैठे दे हे। नाम दा कमाल दिक्खो, नाम जपने आह्ला बंदा बेफिक्रा होंदा। गुरु अंदर कुल्ली दे राम राम जपा दे हे, अग्गें पड़दा हा, बाहरें कबीर खड़ोते दा। 8 साल दा बच्चा कबीर, इन्नी कमाई ही ओह्दी। ते अंदरा गुरु ने पुच्छेआ, "बेटा, कौन है तेरा गुरु? तू कदूं मेरे कोलू नाम लेआ?" आखन लगा, "गुरु जी, सवेरे 4 बजे थुआड़े पैरें दे ख'ल्ल कोई जीव आया हा। जिसलै तुस स्नान करन जा दे हे, थुआड़े पैरें गी कुसै गी ठोकर लग्गी ही?" उन्नै आखेआ, "हां, 4 बजे न्हेरा हा, ठोकर ते लग्गी ही।" ते तुसें आखेआ, "गुरु जी, बेटा कहो राम।" गुरु जी, ओह् मियें दास ऐ, ओह् मियें दास ऐ जेह्ड़ा थुआड़े पैरें दी ठोकरा ख'ल्ल आया। तुसें आखेआ हा नी, "कहो राम।" गुरु जी, ओह् मियें दास ऐ। ते अंदरा गुरु बोलेआ, "बेटा, जे तू मेरे कोलू नाम लेदा ऐ, मेरा शिष्य ऐ, ते हून परीक्षा दे, दस तू केह्ड़ा नाम जपना होन्ना?" गुरु ने सोचेआ, "जेह्ड़ा मिगी नाम बाकी आह्लें दित्ते दा, भला एह्दे कोल बी ऐ?" उन्नै आखेआ, "दस तू केह्ड़ा नाम जपना, केह्ड़ा मंत्र जपना?" ते महाराज जी, कबीर ने जिसलै गुरु दी कुल्ली गी इ'यां औंगल लाई, इ'यां औंगल लाई ते राम आखेआ, कुल्ली दा हर इक कक्ख जेह्ड़ा राम राम आखन लगी पेआ, पूरी कुल्ली गै कीर्तन करन लगी पेई। कुल्ली दे हर इक कक्ख च राम राम दी आवाज औन लगी पेई। औंगल स्पर्श करने कन्नै जिसलै सारी कुल्ली गै राम राम करन लगी पेई, गुरु दौड़दा आया, उन्न कबीर गी गले लाई। उन्न आखेआ, "मिली गेआ, मिली गेआ जी, एह् नेहा चेला चाहिदा हून मेरे बंदे।" गुरु भी चांह्दा कोई अच्छा शिष्य मिले, जूठां ते कोई भी नहीं चांह्दा, ते जूठां मैनू नहीं। गुरु ने गले लाई लिया कबीर गी, गुरु दी सेवा च लग्गी। जिसलै गुरु सेवा च लग्गी गेआ, इक दिन गुरु महाराज ने आखेआ, "बेटा, तू बड़ी सेवा कीती ऐ, कुछ मंग।" आखना, "गुरुदेव, जिसी गुरु चरणें च जगह लब्भी ऐ, ओह्दे कोल मंगने आह्ला पिच्छें रौंह्दा।" गुरु दी सेवा कोलू बड्डी कोई सेवा है? उन्नै आखेआ, "नेईं बेटा, जे तू मेरे चरणें च रेहा ते तू कल्ले ने तरना।" इस मौके कांसी बिच सूहा साध बनी। कुछ ऐसे लोक नीच ने जिनें कोई सत्संग भी नहीं सनांदा, सत्संग च भी नहीं बेही सकदे। जा, अपने घर वापस उठी जा, अपना पेशा करना, जेह्ड़ा तेरा माता पिता कर्म करदा, ओह् कर्म करना ते सत्संग करना ते आपूं नाम जपना, लोकें कोलू जपाना ते दुनिया दा भला करना। गुरु दी आज्ञा कन्नै जिसलै कबीर घर आया ते माता पिता मरी। जिसलै पिता मरी, 8 सालें दा हा कबीर, भक्ति दा रंग चढ़े दा हा। जित्थै बौह्ना, "सीताराम, सीताराम, सीताराम।" मां ने आखना, "पुत्तरा, अस मुसलमान आं, खुदा खुदा आखा कर, राम राम कैह्ली आखना?" उन्नै आखेआ, "मां, ना में हिंदू ते ना मुसलमान, में इक इंसान।" अज्ज पता गै नहीं लग्गेआ इंसान आं। पैह्ले इंसान बने बंदा। आखदे न, "यार, तू जानवर ते नहीं?" अज्ज बंदे गी इ'यै पता नहीं कि में इंसान आं कि जानवर आं। उस्सै समें मां आखन लगी, "बच्चू, मेरे कन्नै कपड़ा बुना कर, तेरा प्यो मरी गेआ, चुल्ल कि'यां बलग?" मां ने फड़ी फड़ियै घर लेआंदा। मां कन्नै पैह्ले दिन कपड़ा बुना दा हा, ते जिसलै कपड़े उप्पर कूचना मारा दा हा ना, ते कन्नै कन्नै कूचना मारा दा, ते कन्नै केह् आखा दा, "सीताराम, सीताराम, सीताराम, सीताराम।" बुना दा कपड़ा, जप्पा दा राम। एह् राम नाम दा इक सुआद ऐ, एह् जिसी पेई जंदा ना, फजूल गल्लां करदा, और फजूल गल्लें करने आह्ले गी राम नाम दा सुआद नेईं आंदा। कपड़ा बुनदे बुनदे राम राम जप्पा दा हा। जिसलै कपड़ा बुनी ओड़ेआ ते मां भगवान गी आखै दी, "भगवान, अज्ज मेरा बच्चा पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा ऐ, मते पैसें दा कपड़ा बेचे, बिके ते साढ़ी चुल्ल चले।" प्यो मरी, 8 सालें दा कबीर। मां आखा दी, "भगवान, मते पैसें दा कपड़ा बिके ते साढ़ी चुल्ल बले।" ते मां दे पिच्छे 8 सालें दा कबीर बैठे दा। मां ने जोरियै भगवान गी आखेआ ते कबीर ने मना च आखेआ, "भगवान, अज्ज पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, कुसै साधु संतें दी सेवा च कम्म आई जाए ते मेरी सेवा सफल होई जाए।" उन्न मना च आखेआ, मां ने जोरियै आखेआ, मां दी निं सुनी भगवान ने, ते जिन्न मना च आखेआ ओह्दी सुनी। ओह् मनै दी बुज्झने आह्ला महाराज जी, उसी सनाने दी लोड़ ही नेईं। जिन्न मना च आखेआ ते मां ने जोरियै आखेआ, मां दी निं। दिन अज्ज कबीर कपड़ा बेचन जा दा, सिरा पर कपड़ा रक्खे दा ते राम राम जपदा जा दा हा, ते महाराज जी पिच्छे पिच्छे भगवान चला दे। आखदे ना, भक्तें दे पिच्छे पिच्छे रब चलदा, कबीर दे पिच्छे भगवान चला दा, मुरली आह्ला। केह् आखदा, "ओ कबीर, ओ कबीर।" कबीर ने सोचेआ, "बाजां कु'न मारा दा?" कबीर ने उत्थै लिखी ओड़े ग्रंथ दे विच, "कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर।" लोक राम राम आखा दे, राम कबीर कबीर जप्पा, राम कबीर कबीर जप्पा, ते लोक राम राम। कबीर ने आखेआ, "बाजां कु'न मारा दा?" ते दिक्खेआ ते पिच्छे इक साधु, ओह् साधु नेईं, ओह् बंसी आह्ला। भगतें दे अंग संग फिरदा महाराज जी। भगतें कोलू दूर जंदा ही नेईं ऐ। आखन लगा, "कबीर, कपड़ा इक मेरे उप्पर देई आया, ठंड बड़ी लग्गा दी, बड़ी ठंड लग्गा दी, कपड़ा इक देई आया, खट्टी आया मिगी।" ओह् भगवान ऐ बंसी आह्ला, कबीर साधु, दया आई गेई। कबीर ने सोचेआ, "चलो, अद्धा कपड़ा इस साधु उप्पर देई ओड़ना, अद्धा बेचियै ते राशन पोआई लैना।" हुन रब गी कु'न खट्टे, जेह्ड़ा सारी दुनिया गी खट्टा? कबीर जे पैर खटदा ते सिर नंगा होई जंदा, ते जे सिर खटदा ते पैर नंगे होई जंदे। सोचा दा हा ना, अद्धा इत्थै धरी ओड़ना। भगवान आखदा, "अद्धा निं लैंदा, में पूरा दिन्ना ई ते पूरा दिन्ना ई।" मेरे लेई जेह्ड़ा कंजूसपुना करदा ना, में खुश निं होंदा। जेह्ड़ा मेरे लेई लटोंदा, ओह्दे लेई में लटोई। जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता। ओह् लेइयै ते दिक्खे महाराज। जे कबीर पैर खटदा ते सिर नंगा, सिर खटदा ते पैर नंगा। कबीर ने बड़ी टिल्ल मारी खट्टने दी, पर भगवान निं खटोंदा, ओह् निं खटोंदा। हारियै कबीर ने सारा गै थान सुट्टी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "सांभ।" सुट्टियै ते सोचा दा, "जे हून घर जन्ना ते मां ने लड़ना, ते जित्थै लड़ाई होग उत्थै भजन निं होंदा। जिस घरा च कलह होग उत्थै भजन होग। भजन होंदा गै उसलै जित्थै कलह कलेश नेईं।" कबीर ने सोचेआ, घर गेआ ते मां ने लड़ना, ते तूं पैह्ले दिन कपड़ा लेइयै गेआ ते मुफ्त देई आया। चलो, जिसलै मां सेई जाग ते उसलै जांग। कबीर गंगा दे किनारे बेहियै सीताराम, सीताराम, सीताराम करदे, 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 करदे चेता भुल्ली, तारे चढ़ी, ऐसी समाधि लगी गेई। ते बंसी आह्ले ने सोचेआ, "एह् ते राम राम जपन लगी पेआ, 3 दिन होए घर चु'ल्ल बले दे, प्यो मरी गेदा ऐ, एह्दे उप्पर हीखी लाइयै मां बैठी दी ऐ, कोठे पर चढ़ी चढ़ी दिक्खा दी, मेरा बच्चा कपड़ा बेचन गेदा, निं आया।" इसी ते अपनी सुद्ध बुद्ध निं, मस्ती चढ़ी जंदी रब दे नां। उस्सै मौके बंसी आह्ले ने गड्डी लद्दी कपड़ें दी, ते गड्डी लद्दी राशन दी, ते जाई कबीर दे बूहे च बाज मारी, "ओ कबीर, बाहर निकल।" ते कबीर ते घर है नहीं। मां बाहर आई, "दस्सो केह् कम्म ऐ?" "मेरा बच्चा कपड़ा बेचन गेदा ऐ।" उन्नै आखेआ, "एह् गड्डी कबीर ने भेजी ऐ, कबीर मेरा भाईवाल ऐ, मी ओह्दे कोल कपड़ा खरीदना होंदा, बड़ा पराना बाकफ ऐ कबीर, एह् गड्डी उन्न भेजी, दस्सो कपड़ा ते राशन कुत्थै तुआरां?" आखन लगी, "मेरा बच्चा ते थोह्ड़े जेह् कपड़े लेइयै गेदा, इन्ना राशन कुत्थूं लेई आया?" बेचारी सोचा दी कुतै चोरी ते निं करी आया। ओह् डरा दी ऐ, लेकिन जिदी रब मदद करदा ना, सनाइयै निं करदा, तां गै उसी रब आखदा। रब ने जिदी मदद करनी ऐ, सनाइयै करनी गै निं, रातों रात तारी ओड़दा बंदा। ते बंदे ने जे 10 रपेऽ देने ते पैह्ले ढंडोरा फराना, "मिगी 10 रपेऽ देने।" इन्नी बंदे च ते रब च फर्क ऐ। उस्सै समें महाराज जी, जि'यां बदोबदी भगवान ओह्दे घर सुट्टी गेआ, आखदा, "में कबीर कन्नै स्हाब करी लैङ।" मुरली आह्ला गेआ चली, सेठ दा रूप बनाइयै आए दा हा। कबीर दी समाधि खु'ल्ली, तारे चढ़े दे। जिसलै घर गेआ ना, ते अग्गें ढेर लग्गे दे दाने दे, चौलां दे, दालें दे, कपड़े दे। इन्ना हारा दान करो ते इन्ना दिंदा। इन्ना हारा कपड़ा दित्ता कुसै साधु गी ते ढेर लग्गी गे। कबीर गेआ, आखन लगा, "मां, तू आखा दी साढ़े घर खाने गी कक्ख निं, एह् दिक्खां किन्ना राशन ऐ, कुत्थूं आया एह्? एह् कपड़ा कुत्थूं आया?" आखन लगी, "बच्चू, कोई सेठ आए दा हा, बड्डी हारी पग्ग बन्नी दी ते बेही फड़ी दी, आखा दा, 'कबीर मेरा बड़ा पराना बाकफ ऐ, में ओह्दे कन्नै स्हाब करी लैङ।' ओह् बदोबदी सुट्टी ऐ इत्थै।" 8 सालें दा निक्का जेहा बच्चा कबीर आखा दा, "मां, मेरी ते कुसै कन्नै बाकफी गै निं ऐ। में ते पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ। मां, रस्ते च साधु मिलेआ, ठरा दा हा, में ते साधुआ पर कपड़ा देई आया। मेरी ते कुसै कन्नै बाकफी गै निं ऐ। मां, तू कि'नें गल्लां करा दी?" आखा दी, "बच्चू, सच्चें गै इक सेठ आए दा हा, तेरा नांऽ लै दा हा, में ओह्दे कन्नै स्हाब करी लैङ।" जिसलै कबीर ने सुनेआ ते कबीर सेही करी गेआ कि मेरा बंसी आह्ला आए दा, मेरा मुरली आह्ला आए दा। कबीर दी अक्खियें च छम छम अत्थरू बगन लगी पे। उस्सै मौके कबीर रोन लगी पेआ, आखला, "भगवान, इन्ना फिकर ऐ तुगी अपने कबीर दा कि एह्दे घर चुल्ल निं बला दी ऐ? इन्ना फिकर ऐ तुगी अपने कबीर दा?" कबीर अंदर जाइयै जित्थै पूजा करदा हा ना, जित्थै उन्न कोई भगवान दी मंदर बनाए दा हा, उत्थै बेहियै कबीर रोआ दा हा, पर्दा करी। भगवान अग्गें बेहियै रोआ दा हा, "प्रभु, इन्ना फिकर ऐ तुगी कि कबीर गरीब ऐ, कबीर दे घर चुल्ल निं बलदी।" जिसलै मां ने दिक्खेआ कबीर कुत्थै गेआ ते अग्गें अंदर बड़ियै रोआ दा, अत्थरूं बगा दे। तो भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, उसके लिए मैं रोता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसका मैं कर्जदार हूँ।" दुनिया लेई जिन्ना मर्जी रोगियो, कक्ख नहीं बनना। पर जिस दिन मुरली आह्ले अग्गें अत्थरू दो बगी गे, ओह् मोती बनी जाने महाराज। मां ने जिसलै रोंदे दिक्खेआ, उन्नै आखेआ, "बच्चू, हून कैह्ली रोआ दा? हून ते बड़ा कुछ ऐ साढ़े कोल।" ते कबीर आखा दा, "मां, तू भागें आह्ली ऐ, तू कर्में आह्ली ऐ। ओह् कोई सेठ नहीं आए दा जेह्ड़ा मां राशन ते कपड़ा छोड़ियै, ओह् मेरा मुरली आह्ला आए दा, मेरा बंसी आह्ला आए दा। मां, तू भागें आह्ली, जिन्नै ओह्दे दर्शन करी ले।" पर मी इस करियै रोआ दा कि मिगी दर्शन नहीं। हां, नहीं पन्छोंदा ओह्। नामदेव दे घर 72 बारी आया। हां, नहीं पन्छोंदा। हां, नहीं पन्छोंदा। जेह्ड़ा इन्नी दुनिया बनाई ओड़दा, ओह् अपना आप भी बनाई सकदा। कृष्ण लीला च हजारां ग्वाले बनी गे, हजारां बच्चू बनी गे, ब्रह्मा नहीं पहचानी सकेआ, मनुक्ख ने कुत्थूं पहचानना उसी? कबीर आखा दा, "मां, तू भाग्य आह्ली ऐ जिन्नै ओह्दे दर्शन कीते, ओह् कोई मनुक्ख नहीं ऐ, ओह् परमात्मा ऐ, जिदा मैं नाम जपना ना, ओह् आए दा। ते कबीर दिक्ख कियै लेआ मनुक्ख, साधु कियै लेआ, संत कियै लेआ होंदा। संत अंदर दया बड़ी। कबीर आखा दा, "मां, इन्ना राशन पेदा ऐ, इन्ना कपड़ा पेदा ऐ, साढ़े आंह्गर लेखा काशी बिच बड़े गरीब लोक न बेचारे, जिंदे घरें चु'ल्लां निं बलदियां। मां, की निं 4-4 मीटर कपड़ा ते 10-10 किलो राशन गरीबें गी बंडी ओड़चै? रब्ब देई ऐ, असें केह्ड़ा कमाया? रब्ब ने दित्ता, बंडी ओड़चै।" मां आखा दी, "बच्चू, तेरी मर्जी ऐ।" जेह्ड़ा संत होंदा, ओह् जोड़दा ऐ। उसी पता ऐ कि मैं थोड़े दिन इत्थै आया, और जेह्ड़ा जोड़दा ऐ, ओह्दे अंदर न्हेरा होंदा। जिन्ना बंदे दे अंदर न्हेरा होग ना, इन्ना मता जोड़ग। और जिन्नी बंदे दे अंदर लो होग, इन्ना ओह् मता बंडग। तुसें कुसै संत गी जोड़दे निं दिक्खेआ। साधु गांठ न बांधियो, साधु निं गंढा मनदा। उदर समाता दे आगे पीछे हरि खड़ा, जब मांगे तब दे। मां, कोल मुरली आह्ला, जेह्ड़ा अज्ज देई ओह् कल बी दे। बंडी ओड़ी। संतें दी मौज महाराज, संतें दी लीला। कबीर ने उस्सै मौके ढंडोरा फराया कांसी च, 10-10 किलो राशन ते 4-4 मीटर कपड़ा बी कबीर दे घरा। दौनें दौनें हत्थें लगा बंडन, लगा बंडन, पूरी कांसी च हुल्लां मची गेइयां। जिदी बल्ले बल्ले उन्नै करवानी, जिदी बल्ले बल्ले उन्नै करानी, पाप करियै बल्ले बल्ले। अज्ज दुनिया पाप करियै अपनी मशहूरी करवाना चांह्दी, कर्म करियै मशहूरी, ते जां ओह्दी किरपा। पूरी कांसी च धन कबीर, धन कबीर होन लगी पेआ। भई करदा बी कक्ख निं, करदा बी कक्ख निं, सारी दिन राम राम जपदा, पर इन्ना ते कोई राजा बी निं बंडी सकदा जिन्ना एह् बंडा दा। ते लोक पुच्छा दे, "कबीर यार, तू करदा कक्ख निं ते इन्ना राशन कपड़ा कि'यां बंडा दा?" ते कबीर केह् आखा दा? ना कुछ किया न कर सका, न करने योग शरीर, जो किया सो राम किया, कहेंगे दास कबीर। कबीर जेह्ड़ा परमात्मा जिन्नै तुप्पी लेदा ना, जिन्नै रब्ब तुप्पी लेदा, ओह्दे मूंहा कदें निं खोह्ग कि मी की, कदें निं खोह्ग, खोई निं सकदा। और जेह्दे मूंहा खोआ दा मी कीता, समझ लो एह्दे अंदर न्हेरा, एह्दे अंदर लो आ। और जिसले बंदे दे अंदर लो होई जाग, ओह्दे मूंहा खोना गै नेईं कि मी कुछ कीता ऐ। रब्ब ओह्दे कोलों बड़े बड़े बड्डे कम्म करवांदा। जिदी बांह् परमात्मा फड़दा, ओह्दे कोलों एड्डे एड्डे बड्डे कम्म कराई ओड़दा, दुनिया हैरान होई। दुनिया हैरान होई जंदी, कुत्थूं करा दा? पर करा दा, करने आह्ला पिच्छे करा दा। दित्ते दा ते सानू बी रब्ब ने, एह् हत्थ गुण दित्ते दे रब्ब ने, इ'नें हत्थें कन्नै कमाया, पर साढ़े कोल है बी कुसै गी टुकड़ा खलाई ओड़ो। एह् ओह्दे कोलों होंदा जेह्दे अंदर लो होऐ। बंडी ओड़ेआ सब कुछ, जो रब्ब देइयै बंडी ओड़ेआ। जिसलै दो बोरियां बची, मां आखन लगी, "बच्चू, रक्खी लै कोई 6 म्हीने दा खर्चा।" आखन लगा, "मां, कनेही गल्लां करा दियां, जेह्ड़ा अज्ज सुट्टी ओह् कल निं सुट्टग, जेह्ड़ा अज्ज देई ओह् कल निं देग।" सच्चे गै महाराज, संत होंदे न, संतें गी लक्ख बारी पढ़ो। संत, संत। अस ते इ'यां गै रट्ट होई जा दी। तो मैं सना दा हा कि संतें गी पता मता चिर निं इत्थै रौह्ना, इत्थै इ'यां थोड़े दिन रौह्ना। और जेह्दे अंदर लो ऐ ना, कट्ठा निं करदा, कट्ठा ओह् करदा जेह्दे अंदर नेईं। सब कुछ बंडी ओड़ेआ, जिसलै बंडी ओड़ेआ, ओह् लाभे ही नेईं। जेह्ड़े कांसी दे पंडे हे, ओह् मसरी आखन लगे, "कबीर दी केह् जुर्रत होई कि सानू पुच्छे बगैरे दान करी?" एह् दुनिया महाराज, तुस अच्छे कर्म करगे, उ'नें तां बी तुसेंगी बख्शना, ते पाप करगे ते बख्शना इ'नें तां बी। अच्छे करियै दिक्खी लैओ, तां बी थुआड़ी निंदेआ करनी ऐ इ'नें, ते भैड़े करियै दिक्खो, तां बी निंदेआ करनी ऐ। इस करियै अपनी मस्त चाल चलदे र'वो, जो भौंकदा भौंकन देओ। हाथी पिंडा च औंदा, बड़े कुत्ते भौंकियै गला ब्हाली लैंदे, हाथी मस्त चाल चलदा रौंह्दा। इ'यां गै अपनी चाल च मस्त र'वो। बड़ा कुछ आखदा कीता जंदा, सानू पुच्छे बगैर कबीर कौन ऐ दान करने आह्ला जुलाहें दा? पंडे मसरी पैह्ले दान दे अधिकारी अस। महाराज जी, हम दूए पासे निंदेआ होआ, खरा होंदा बंदा, साढ़ी जै जै करके तां बी बंदे गी घमंड आई जंदा। थोह्ड़ा जेहा इ'यां झड़दे रौह्ने चाहिदे पाप। पंडे आई गे जुलूस लेइयै कबीर दे घर। जिसलै आए ते मां ने बच्चे गी छपाली ओड़ेआ, मां ने कबीर गी छपाली ओड़ेआ कि ऐसा नहीं होवे कि मसरे कुतै मेरे बच्चे गी मारन। पंडे आखन लगे, "कौन होई गेआ? पैह्ले दान असेंगी कीता जंदा। हां, जे तू कांसी च रौह्ना ऐ ते सानू डबल दान दे, ते नेईं ते कांसी छोड़ियै बाहर होई जा।" ते महाराज जी, कबीर गी मां ने छपाली ओड़े दा हा, जेह्ड़ा पैह्ले ओह् बंडी ओड़े दा हा। जिसलै कबीर दी निंदेआ होन लगी ते बंसी आह्ले कोलू रौह्न नहीं होया, उस्सै मौके मुरली आह्ला कबीर बनियै ते फिर आया। आखन लगा, "दस्सो पंडित जी, केह्?" पंडे गी पुच्छन लगा, "केह् चाहिदा?" आखन लगे, "पैह्ले दान दे अधिकारी अस आं, सानू डबल दान दित्ता जाए।" भगवान कबीर बनियै लगे खु'ल्ला बंडन, लगे खु'ल्ला बंडन। महाराज जी, निंदेआ केह् करनी ही, सारे जै जै, निंदेआ करने आह्ले दे मूंह बंद होई गे ते कबीर गी कोई पता नहीं। सानू पता लग्गन दिंदा, ओह् नहीं पता लग्गन दिंदा। रातों रात बंदे गी तारी ओड़ी। राजा बलि त्र'ऊं लोकें दा राजा हा, जिसी सकैंडे च उ'नें उस भिखारी बनाइयै सुट्टी ओड़ेआ। अभिमान नहीं करना, दिंदा भी हो ते खोंदा भी हो। धन्यवाद करना ओह्दा, धन्यवाद तेरा कृष्ण कि तू मिगी मनुक्ख बनाया, तेरा धन्यवाद कि तू मिगी मनुक्ख झोला दित्ते दा। उस कोलू भी ज्यादा तेरा धन्यवाद कि तू मनुक्ख बनाइयै मिगी ब्राह्मण बनाया। उस कोलू भी तेरा धन्यवाद ज्यादा कि तू ब्राह्मण बनाइयै मेरे को अपना नाम जपा दा। तेरी किरपा प्रभु, मेरा कुछ नहीं। इ'यां धन्यवाद कर। कबीर गी कोई पता नहीं, छप्पी गेदा ऐ। ते भगवान बंडा दे, बड्डा लंगर लाए दा, खाई खाई लोक जा दे, "धन्न कबीर, धन्न कबीर" होआ दा। भगवान साधु बनियै कबीर कोल गे जित्थै छप्पे दा हा। आखन लगा, "तू इत्थै छप्पियै केह् करा दा? ओह् कबीर दे घर जग खु'ल्ले दा, दुनिया खाई खाई जा दी, जै जैकार करा दी, तू इत्थै छप्पियै केह् करा दा?" आखन लगा, "केह्ड़ा कबीर?" सोचा दा, कबीर ते नहीं ऐ, मत कोई सेठ भी कबीर होवे कोई, केह्ड़ा कबीर? उन्नै आखेआ, "भगत कबीर।" कबीर दौड़ेआ, भुक्खे दा बी ऐ ही ते दौड़ेआ, आखन लगा, "अग्गें दर्शन नहीं होए, हून दर्शन करी लैना, जरूर मेरा मुरली आह्ला फिर आई गेदा होना।" आगे पीछे हरि खड़ा, हरि अग्गें पिच्छें होंदा आई गेआ, दौड़ेआ घर आई। जिसलै घर गेआ ना, अग्गें बंसी आह्ले ने कबीर दा चोला पाए दा ते दौनें दौनें हत्थें बंडा, दौनें दौनें हत्थें बंडा दा। कबीर ने सोचेआ, पैह्ले खाई लैना, फिर पुच्छना भी, "तू कौन ऐ मेरा चोला पाए दा?" पैह्ले खाई लैना। मूंह खट्टियै ते पैह्ले खाद्धा भंडारा। जिसलै भंडारा खाद्धा ते भगवान छप्पी गे। जिसलै कबीर असली आया, जेह्ड़ा कबीर भगवान बने दा हा, छप्पी गेआ। कबीर अंदर गेआ, मां गी पुछदा, "मां, एह् कु'न करी गेआ?" ते मां आखा दी, "बच्चू, तू राम राम जप्पियै सदाई होई गेदा। तां में तुगी आखनी, इन्ना राम राम निं जप्पा कर, तू पागल होई गेदा, सब कुछ आपूं कीता ते मिगी पुच्छा दा कु'न करी गेआ?" दिक्खो, मां गी बी निं पता लग्गा कि कु'न करी गेआ। एह् रब्ब दी लीला ऐ महाराज, निं पता लग्गा। बच्चू, तुगी तां में आखनी, इन्ना राम राम निं जप्पा कर, तुगी नुक्स होई गेदा ऐ। आपूं सब कुछ बंडी बंडी खला दा ते मिगी पुच्छा दा कु'न गेआ? सब कुछ तू ते कीता। उसलै कबीर नच्चन लगी पेआ ते राम राम जपन लगी पेआ। के आखन लगा, "ना कुछ किया ना कर सका, ना करने योग शरीर, जो किया सो राम किया, कहेंगे दास कबीर।" सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। कबीर गी सेही होई गेआ। कबीर अपने आपा गी दास आखन लगी पे। में तुसें पैह्ले सनाया, जिन्ना बंदा रब दे लागे पुजदा जाग ना, उन्ना ओह् निक्का होंदा जाग। एह् पक्की नशानी। और जिन्ना बंदा रब कोलों दूर होंदा जाग, इन्ना ओह् फौड़ा मारदा जाग। समझ लैओ, जिन्नियां बंदा फौड़ा मारा दा, रब कोलों दूर होई गेआ। और जिन्ना बंदा रब दे लागे पुज्जी जा, ओह्दे मूंहा कदें निं होग कि मैं गड्डी आह्ला खरी, मेरा सतगुरु खरी। महाराज जी, कबीर दी इन्नी मशहूरी होई गेई कांसी बिच कि जिसी उन्हें चुटका देना सुआह दा, कोढ़ ठीक होई जाना लोकें दा। रब दे नां दा कमाल ऐ महाराज जी। हुन इत्थै दादे दे नां दा चुटका दिंदे ते दादे दी कमाई ऐ ओह्। उन्नै राम राम जप्पे दा ऐ, उन्नै ठौकरें दी पूजा कीती दी ऐ। ओह्दे नां दा चुटका जेह्ड़ा लोकें दा कल्याण करदा ऐ, उत्थै कोई मेरी बहादरी थोड़ी ऐ देने आह्ले। देने आह्ला ते उल्टा अपने टुकड़े खा दा। लेकिन कमाल ओह्दा, कमाल ओह्दा, प्रणाम उसी। तां में सना दा हा कि ओह्दियां बमारियां दूर होंदी जा दियां। जेह्दे सिरा पर हत्थ रक्खा दा, जे कोई गूंगा ते ओह् बोलन लगी पवा दा, जे कोई बैरा ते ओह् सुनन लगी पवा दा, जे कोई कोढ़ी आवा दा ते ओह्दे कोढ़ ठीक होई जावे। महाराज जी, दूरा दूरा, पैह्ले साढ़ी कांसी च मशहूरी ही, दूर दूर मशहूरी पुज्जी गेई कबीर दी। लैनां लग्गी गेइयां लोकें दियां, धागे बबूते आह्ले दियां लैनां लग्गी गेइयां। कबीर ने सोचेआ ते स्यापा बनी गेआ मेरे वास्ते। अग्गें फिर कोई माला फेरी लैंदा हा, अग्गें फिर राम राम जपी लैंदा हा। जदुआं दा एह् दुनिया भजन नहीं कर रही, भजन, भजन च सब कुछ, सब कुछ भजन च। भजन जेहा कुछ नहीं। एह् मैं 5 घंटे सालीग्राम दी पूजा करनी। 1 बजे दे बाद च पूजा करियै, हवन करियै, ठौकरें गी भोग लाइयै ते फिर अगले दे घर कथा करन जाना, क्योंकि असें घरा घरा दी खानी इ'यां बची। और डेली हवन करना। ब्राह्मण दा घर केह्ड़ा होंदा? ब्राह्मण दे घर त्रै चीजां चाहिदियां होंदियां, जगशाला, गौशाला, पाकशाला। जगशाला, गौशाला, पाकशाला। ब्राह्मण दे घर अग्नि बुझनी नहीं चाहिदी। जे ब्राह्मण आखदे तो सुनदे नहीं, कंस दे राज विच ब्राह्मणें दी अग्नि बुझी। जे ब्राह्मणें दी अग्नि बुझी ते ब्राह्मणें दी रक्षा कौन करग? ब्राह्मणें दी अग्नि नहीं बुझनी चाहिदी। और अखंड हवन चला दा, अखंड, इक दिन ना गै, अखंड सालीग्राम दा पूजन चला दा। चाहे मैं पंजाब च होवां, चाहे हिमाचल होवां, चाहे कुतै होवां, सालीग्राम करने होंदे, पूरा बंदोबस्त करने होंदे। क्यों कि जे अस पूजा नहीं करगे ते बंदा तुप्पे दा नहीं लभदा। एह् पक्की गल्ल ऐ। जेह्ड़ा पूजा नहीं करग, ओह् तुप्पे दा नहीं लभदा। इन्नी पूजा करो, इन्नी पूजा करो, क्योंकि ब्राह्मण बने दे आं। ब्राह्मण लेई इन्नी तपस्या दी जरूरत ऐ, इन्नी तपस्या दी जरूरत ऐ। अज्ज तुस जिनेंगी प्रणाम करा दे ओ, जिंदियें जगहें पर जाइयै तुस नक्क रगड़ा दे ओ, उंदे जीवन दिक्खो, दाते दा जीवन दिक्खो। इ'यै लेहा जीवन। कामें दी खातर दाते ने कुर्बानी दित्ती दी, दांतें दी खातर दाते ने कुर्बानी दित्ती दी। कामे जिसले रोंदे आए ना, ओह् गरीब लोक रोंदे आए, "दाता, तेरी खातर मारे उ'नें। दिक्ख, लहू बगा दे साढ़े।" ते आंदा ना, उसले दाता ब्रह्म तेज च आया, ब्रह्म तेज दे विच इ'यां नागां दे लेखा शरीर कम्बे। क्योंकि अस अज्ज अपनी शक्ति गी भुलदे जा दे, अपनी पावर गी भुलदे जा दे। मैं सना दा हा कि उस्सा समें ते अज्ज उ'नें लोकें दी जगहें पर मेले लग्गा दे, मरा दी बथेरी दुनिया, लक्खां लोक मरा दे न, कुसै दी झल्ल गी कोई दिक्खन निं जा दा। लेकिन ओह् मरे दे बी जींदे न लोक, अमर लोक, मरे दे बी जींदे। जेह्ड़ा सच दी खातर मरदा ऐ, जेह्ड़ा कमाई करियै मरदा ऐ, ओह् कदें निं मरदा महाराज। झूठा बंदा मरदा। आओ सारे उस गंगा दे किनारे चलचे, जिथे 88,000 ऋषि मुनियों के बीच गंगा की पवित्र वेदी पर बैठे सुखदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, "हे राजन," कर्मे आह्ला राजा परीक्षित, जिसी ऐसा सतगुरु मिले, ऐसा संत मिले। अच्छा संत मिलना बहुत उच्चे भाग, अच्छा गुरु मिलना बड़े उच्चे भाग। राजा परीक्षित दे उच्चे भाग एह् ने कि उसी अच्छा गुरु मिले, जिन्न 7 दिन च ओह्दा कल्याण करी ओड़ेआ। सुखदेव भगवान कहते, "हे राजन, कल मैं तुगी सूरज वंश दी कथा सनाई और अज्ज मैं तुगी चंद्र वंश दी कथा सनाई।" सूरज वंश च भगवान श्री राम आए हे और चंद्र वंश च भगवान कृष्ण। सुखदेव भगवान आखा दे कि चंद्र वंश कुत्थूं चलेआ? ब्रह्मा जी दे पुत्र होए अत्रि ऋषि। अत्रि ऋषि दा डेरा हा चित्रकूट। चित्रकूट, एह् जेह्ड़ी मदाकनी गंगा ना, एह् अत्रि ऋषि दी देन ऐ। संत समाज गी बड़ा कुछ देई गेदे। संतें दा अस रिण नहीं मकाई सकदे। एह् जेह्ड़ी मदाकनी गंगा ऐ, एह् अत्रि ऋषि दी देन ऐ। जेह्ड़ी हरिद्वार आह्ली गंगा ऐ, एह् भागीरथी दी देन ऐ। जिसलै भागीरथी ने दिक्खेआ, मेरे 60,000 पूर्वज नरक च ने, अवगति भड़का दे न, ते मेरा राज करने दा केह् फायदा? पितर नरका च होन, प्यो मोटरसाइकिल छुट्टा दा, केह् फायदा होआ? जा गेआ जी, जाइयै पैह्ले उं'दा दुहार मका, नेईं ते बिकी जंदे मोटरसाइकिल। पितर दोष घरा गी खोखला करी ओड़दा। उस दिन पुत्र पुत्र बनदा जिस दिन ओह् अपने पितरें दा कर्जा मुकांदा। जींदे मां प्यो दी सेवा करनी, मोए दे उंदी करनी करनी, इसी आखदे पितरें दे ऋण कोलों मुक्त होना। और जेह्ड़ा पुत्र बुड्ढे मां प्यो दी सेवा कोलों किसकदा ऐ ते जाइयै नानक नगर डेरा लाई लैंदा, उसी जाइयै दिक्खी लैओ, पैसा होई सकदा, ओह् सुखी हैनी होई सकदा। ते चैक करी लैओ। जेह्ड़े पुत्र ते नूंहां बुड्ढी बुड्ढे दी सेवा कोलों किसकियै गांधी नगर डेरा लाए दा ऐ, उ'नेंगी जाइयै चैक करी लैओ, सुखी है ना कि नेईं? कदें सुखी होई गै निं सकदे ओह्। सुखी ओह् होना जेह्ड़ा मां प्यो दी सेवा करै, भामें ओह्दे पल्ले कक्ख निं होऐ। चैक करी लैओ, एह् मेरियां गल्लां चैक करी लैओ, एह् अनुभव ऐ मेरा। अज्ज मते लोक न मां प्यो दी सेवा कोला खिसकियै कुतै अग्गें पिच्छें बेही जंदे, लेकिन सुख निं पांदे। सुख ओह् पाग जेह्ड़ा मां प्यो दी सेवा च रौंह्दा। मैं सना दा हा कि उस समें भागीरथ गी पता लगा कि मेरे 60,000 पूर्वज नरक भोगा दे न, जिंदी कुसा ने करनी निं कीती दी, जिंदा कुसा ने दसमां निं कीते दा। इक गल्ल मेरी याद रखेओ, जिस दी करनी ठीक निं होंदी, ओह् प्रेत बनदा और प्रेत बनियै घर वापस आंदा और कदें भी सुखी निं रौंह्दा। इस कलयुग च देवते निं घरें आवा दे, सब प्रेत आवा दे। एह् में तुसेंगी सनाई ओड़ां, जित्थै देवता होंदा, उत्थै बल्ले बल्ले होई जंदी, जय जयकार होई जंदी जित्थै देवता होंदा। एह् सब भूत प्रेत निं आवा दे, इंदियां करनियां निं लोक स्हेई करा दे। साढ़े पुराने च लिखे दा ऐ, साढ़े गरुड़ पुराण च लिखे दा ऐ कि मरने दे बाद च जिस बंदे दे 16 पिंड नेईं कीते जान, छे पिंड उसलै कि जिस दिन ओह् मरदा ऐ, इक पिंड उत्थै जित्थै ओह् मरदा ऐ, इक पिंड उत्थै जित्थै उसी स्नान करवाया जंदा ऐ, छे पिंड पैह्ले दिन कीते जंदे। जेह्दे ओह् छे पिंड नेईं होन ते 10 पिंड रोज नेईं होन, 16 पिंड जेह्दे नेईं होन, उन्न प्रेत 100% बनना। और साढ़े शास्त्रें च लिखे दा, परमात्मा 100 बारी नरक देआ, कुसै गी प्रेत निं बनाया, कुसै गी प्रेत निं बनाया। प्रेत जोनी इन्नी गंदी जोनी ऐ, ते प्रेत ओह् बनदा जेह्दी करनी निं करगे। करनी च कदें कंजूसपुना निं करेओ, करनी शैल करेओ। एह् जेह्ड़े अस मासक कड्ढने आं, एह् कैह्ली कड्ढने आं? की मासक कड्ढने आं अस? इस करियै मासक कड्ढने आं कि धर्मराज दी नगरी सिद्धा जंदे रस्ते बिच 16 ग्राम ते 16 नग्गर औंदे। ते जिसलै ओह् जीवात्मा यात्रा करदा ना, जमदूत उसी फड़ियै लेआ दे होंदे, ते जिसलै उसी नग्गर दे बिच ब्हालदे, ते जेह्ड़ा तुसें मासक कड्ढे दा होंदा, ओह् उसी खाने गी दिंदे। एह् तेरे पुत्तरें कड्ढेआ ई, आटे दी लप्प, खा एह्। जिंदे लेई तू इन्ने स्यापे करदा हा, जिंदे लेई तू सत्संग सुनन नहीं जंदा, जिंदे लेई तू दुकान बंद नहीं करदा, अज्ज ओह् तेरा मासक भी नहीं कड्ढा। ओह् मासक फिर जमदूत अद्धा उसी खाने गी दिंदे ते अद्धा जमदूत खंदे। ते जेह्दा मासक नेईं कड्ढेआ जाए, जमदूत सिरा च सुट्टदे, 500-700 डंडा मारदे ते इक गिनदे, आखदे, "पुत्तर, जिंदे लेई तू सारी उम्र गुआई आया, ओह् तेरे लेई आटे दी लप्प नहीं कड्ढा दे।" फिर सुट्टदे त्रप्पड़ ओह्दे। अपने लेई कुछ कट्ठा करी लै, अपने लेई कट्ठा करी लै। इस करियै ओह् 16 जेह्ड़े नगर औंदे, इस करियै 16 मासक कड्ढे जंदे। हर नगर बिच ओह् मासक खाने गी मिलदा उसी। अज्ज लोक ओह् कड्ढना बंद होई गे। 16 पिंड जेह्दे नेईं कीते जान, उन्न प्रेत बनना, 100% बनना। और प्रेत कुसा दा सक्का नहीं। प्रेत योनि इन्नी गंदी योनि ऐ कि साढ़े पुराण च लिखे दा ऐ प्रेत योनि दे बारे च, पद्म पुराण च लिखे दा ऐ, पद्म पुराण च लिखे दा ऐ कि इक ब्राह्मण हा ते ओह् ब्राह्मण तीर्थ यात्रा करा दा। तीर्थ, उस ब्राह्मण दा नां हा मणिभद्र नां दा ब्राह्मण। पूजा पाठी ही सालिग्राम झोले च, सालिग्राम झोले च पाए दे हे ते तीर्थ यात्रा पर जा दा हा। जिसलै ओह् प्रयाग जा दा हा ते रस्ता भुल्ली गेआ। रस्ते च इक जंगल आई। उस जंगल बिच उसी पंज प्रेत खाने गी दौड़े। जिसलै ओह् प्रेत खाने गी दौड़े ना उस ब्राह्मण गी, ते उन्न झोले चों सालीग्राम कड्ढे ते जिसलै इ'यां मारन लगा ना उ'नें प्रेतें गी, ते ब्राह्मण दे तिलक लग्गे दा हा, सालीग्राम हत्था च हे, तुलसी दी माला हा। जिसलै उ'नें प्रेतें लाग्गे आए, जिसलै ब्राह्मण दे सालीग्राम दे दर्शन कीते ते उ'नें प्रेतें दी बुद्धि ठीक होई गेई, उ'नें पिछला जन्म चेता आई गेआ, पिछला जन्म चेता आई गेआ। एह् पद्म पुराण दी कथा ऐ। तू खाने गी आया, तू इक निं, असें इ'यै नेह् ज्हारां बंदे मारी ओड़े दे न। पर तेरे गला च तुलसी दी, तेरे मत्थे उप्पर तिलक हा, सालीग्राम तेरे कोल हा, इस करी कोई संध्या करने आह्ला ना, तेरे दर्शन करियै साढ़े पाप खत्म होई गे न और पिछला जन्म चेता आई गेआ कि अस प्रेत कि'यां बने। एह् पद्म पुराण दी कथा। ते उन्न आखेआ, "फिर मिगी एह् गल्ल दस्सो कि तुस प्रेत बने कि'यां, ते तुस रौंह्दे कुत्थै ओ, ते तुस खंदे केह् ओ?" जि'यां मनुक्ख रुट्टी खंदे, देवते हवन खंदे। वासना जेह्ड़ी हवन करने आं, स्वाहा स्वाहा, ओह्दे च जेह्ड़ी वासना जंदी, ओह् देवते खंदे। पितर जेह्ड़े, ओह् पिंड खंदे। ते प्रेत केह् खंदे? तुस केह् खंदे ओ? ते ओह् पंज प्रेत रोए, बड़े रोए। आखन लगे, "ब्राह्मण देवता, सानू बड़ी शर्म आवा दी कि अस केह् खन्ने आं।" एह् पद्म पुराण खोह्लियै पढ़ी लैओ। ओह् आखन लगे, "दस्सो।" उन्नै आखेआ, "जिसलै अस कुछ खाने गी मंगने आं ते जमदूत साढ़े मुंहा च टक्की पांदे न।" एह् प्रेत, प्रेत बी कुतै बनी जाना, बड़ी गंदी योनि, बहुत गंदी योनि। ते प्रेत बनदा ही ओह् जिदी करनी नहीं कोई गल्ल, जिदे 16 पिंड नहीं होन, जिदियां अस्थियां गंगा नहीं पुज्जन, जिदे 16 मासक नहीं कड्ढे जान, जिदा चबरी सिद्धा कर्म नहीं कीता जाए, उन्न प्रेत सत्ती बनना। एह्कड़े संस्कार बच्चें गी देने। जिसलै अस कुछ खाने गी मंगने आं ते जमदूत साढ़े मुंहा च बमन, बमन होंदी उल्टी, उल्टी कीती दी होंदी, किन्नी मुश्क, ओह् सानू खाने गी मिलदी। अस बड़े दुखी होंदे। जिसलै अस कुछ खाने गी मंगने आं ते जमदूत सानू चिप्पड़, जेह्ड़े चिप्पड़ लग्गे दे होंदे ना, ओह् खलांदे। कफ, बलगम, जेह्ड़ी बुड्ढें फुक्की दी होंदी, ओह् खलांदे न। अस बहुत दुखी आं। ओह् पंज प्रेत आखा दे। आखन लगा, "अस उस घर रौह्ने आं जित्थै कला, जित्थै सवेरे उट्ठियै युद्ध शुरू होई जाए, उत्थै सानू अंदर बड़ने दा टाइम लगदा। कला निं पा करो, सवेरे उट्ठियै थोह्ड़ा नाम जपा करो।" केईं घर न जित्थै सवेरे कसूना चली जंदे। फिर अस उस घर रौह्ने आं जित्थै होम नेईं होंदे, हवन नेईं होंदे, उत्थै बी अस डेरा लांदे आं। फिर अस उस घर रौह्ने आं जित्थै तर्पण नेईं होंदा, श्राद्ध नेईं होंदा। फिर अस उस घर रौह्ने आं जित्थै शंख नेईं बजदे, आरती नेईं होंदी, पूजा पाठ नेईं होंदा। ओह् घर साढ़े रौह्ने आह्ले। अस उस घर रौह्ने आं जित्थै दलिद्दर पेदा, आलस पेदा। अस उस घर रौह्ने आं जेह्ड़े लोक बड़ा गी बढदे न। बड़ा दे बड्ढने आह्ले दे कन्नै गै ओह्दे घर चली जंदे न। प्रेत। उन्न आखेआ, "में कचैरी दे बिच नौकरी करदा हा, तसीला दे बिच नौकरी करदा हा ते तसीलदारा कन्नै मेरा शैल हत्थ हा, अंदर हत्थ हा मेरा। ते में केह् करदा हा, लोकें दियां जमीनां अपने नाम करोआई लैंदा हा। जेह्ड़े गरीब गरीब होंदे, उंदियां जमीनां मल्ली लैंदा। इत्थूं सिद्धा कि में अपने मां-प्यो दी जमीन ते निक्के भ्राऽ दी जमीन बी अपने नांऽ करवाई लेई। जिसलै मेरे माता-पिता गी, मेरे निक्के भ्राऽ गी पता लग्गा साढ़ी जमीन इन्न अपने नांऽ कराई लेई, ते उ'नें मिगी पुच्छेआ, ते मी मां-प्यो गी ते भ्राऽ गी रातीं फाह् लाइयै मारी ओड़ेआ। उस खातर में प्रेत बनी। अज्ज में बड़ा दुखी। नेईं करनी बेईमानी। थोह्ड़ा जेहा जीवन ऐ, सैल बनो। त्रिये गी पुच्छेआ, "तूं प्रेत कि'यां बनेआ?" प्रेत बंदे गी कर्म बनांदे न। ते बराह अवतार जिसलै धरती गी लेई, हिरण्याक्ष इक राक्षस, उस हिरण्याक्ष ने सारी धरती जेह्ड़ी समुंदर च छपाली ओड़ी, उप्पर कब्जा करी लेआ। राक्षस दा कम्म होंदा कब्जा करना। धरती चुक्की ते समुंदरा दे बिच छपाली ओड़ी। सुनो, ते उस धरती दे दुआले गंद खलारी ओड़े, चर्बी, मल, जिन्ना गंद हा, उस धरती दे दुआले खलारी ओड़ेआ। कब्जा करी लेआ, भी धरती निं में कुसै गी देनी। दुआले-दुआले गंद खलारी ओड़ेआ, जिन्ना गंद, मुश्क, सड़ी मुश्क। जिसलै मनु ते शतरूपा पैदा होए, पैह्ला पुरुष ते पैह्ला स्त्री, ब्रह्मा ने आखेआ, "सृष्टि रचो।" ते मनु शतरूपा ने आखेआ, "हे पिता, पैह्ले सृष्टि ते बाद च रचगे, पैह्ले रौह्ने लेई जगह चाहिदी।" जि'यां अस पुत्तर ब्याह्ने आं ते ओह् आखदा, "पैह्ले कमरा बनाओ, फिर ब्याह् करना।" इ'यां मनु शतरूपा आखा दे, "प्रभु, सृष्टि बनागे ते रखगे कुत्थै? धरती ते छपाली ओड़ी दी राक्षसें।" ते उसलै ब्रह्मा ने भगवान अग्गें प्रार्थना कीती, "हे नारायण, हे गोविंद, हे केशव, हे माधव, हे पुंडरीकाक्ष, हे ऋषिकेश।" जिसलै ब्रह्मा ने भगवान दी प्रार्थना कीती, ते प्रार्थना करदे-करदे ब्रह्मा गी इ'यां निच्छ आई, निच्छ औंदे ब्रह्मा दे नक्का बिच भगवान दा अवतार होई गेआ। उस अवतार दा नाम हा बराह अवतार। बोलो बराह भगवान की जय। सूरा दा बच्चा इक पैदा होई गेआ, जेह्ड़ा दिखदे-दिखदे हाथिया जिड्डा होई। बराह। बोलेआ, "ब्रह्मा बोल, किस लेई बुलाया?" आखन लगा, "प्रभु, मिगी हैनी पता लगा तुस कौन हो। अपना परिचय देओ।" उन्नै आखेआ, "जिसी बुलाया ही ओह् मी आं। मी ते कृष्ण गी बुलाया।" उन्नै आखेआ, "कृष्ण ते है मी। प्रभु, तुस ते मुरली फड़ी दे होंदे।" उन्नै आखेआ, "समें-समें कन्नै मिगी कुछ बी बनने पौंदा। जि'यै लेहा हाल होआ ते हून इ'यै लेहा मिगी बनने पौंदा। मी उ'ऐ कृष्ण आं। बोल, केह् चाहिदा?" "प्रभु, धरती लेआई देओ, में सृष्टि बनां।" तो भगवान बराह जि'यां समुंदर च गे, अग्गें हिरण्याक्ष ने धरती जित्थै छपाली दी ही, ओह्दे दुआले गंद सुट्टे दा हा बड़ा। ब्रह्मा पुछदा, "प्रभु, तुस सूर की बने?" ते भगवान आखन लगे, "इस मौके सूर बनने दी जरूरत ऐ। गंदगी जेह्ड़ी ऐ, सूर गै फरोली सकदा, बंदा निं फरोली सकदा।" जित्थै हिरण्याक्ष ने धरती छपाली दी ऐ, दुआले इन्नी गंदगी उन्नै खलारी ओड़ी दी ऐ, इन्नी गंदगी कि कोई धरती लेई निं जाए। चर्बी, मल, मूत्र, गंद, ओह्दे बिच धरती छपाली। ते गंद गी कौन फरोलदा भाई? सूर। कौन फरोलदा? सूर। जिल्लै दिक्खे ओह् गंद फरोलदा होंदा। तां करियै भगवान ने सूरा दा रूप धारेआ कि उस गंदगी च धरती दा टुकड़ा कड्ढना हा ना, ते ओह् सूर गै कड्ढी सकदा। उसलै भगवान ने सूरा दा अवतार लेआ, उस गंदगी गी फरोलियै ते बिच्चा धरती तुप्पी। गंदा गी फरोलियै धरती तुप्पी, धरती लेइयै जिसलै भगवान आवा दे हे ते हिरण्याक्ष ने आखेआ, "चोरा, तू धरती लेइयै कुत्थै जा दा? धरती ते मेरी ऐ, मेरे कन्नै युद्ध कर।" भगवान ने आखेआ, "यार, लड़ाइयें झगड़े च कक्ख निं रक्खे दा, तू अपना रस्ता फड़ ते में अपना फड़ां।" आखना, "ना, मेरे कन्नै लड़।" भगवान ने आखेआ, "फिर लड़ना ठैहरियै।" धरती छोड़ी भगवान ने ते हिरण्याक्ष गी मारेआ। जिसलै हिरण्याक्ष गी भगवान ने मारेआ ना, धरती छोड़ी पानिया दे उप्पर, ते जि'यां पानी हिलदा हा, इ'यां धरती हिल्लन लगी पेई। पानिया पर धरती थोड़े ठैहरदी ही मिट्टी। कोई ठहराइयै दस्से, जिन्नी मर्जी सख्त मिट्टी होवे, पानिया पर खड़ोई गै नहीं सकदी। पर धन्न ऐ भगवान, जिन्न हजारां अरबां साल होई गे पानिया दे उप्पर धरती खिलारी दी, अज्ज धड़ी कुतै नहीं पूरी। ओहदे बंदोबस्त बड़े न्यारे न। पानिया दे उप्पर धरती ऐ, ते ख'ल्ल पानी ऐ, हर जगह पानी ऐ। कमाल दिक्खो बंसी आह्ले दा। फिर बंदा बंसी आह्ले गी प्रणाम नहीं करे, फिर बंदा भगवान दी बराबरी करदा, जिन्नै इन्नी धरती गेंदा आंगर चुक्कियै लेई आंदी। ते 5 फुट्टी बंदा 40 साल उम्र ते बनी जंदा भगवान। महाराज जी, उस्सा समें जि'यां भगवान ने धरती छोड़ी ते फिर शरीर फंडेआ। जि'यां भगवान ने शरीर फंडेआ ना, ओह् शरीर फंडने कन्नै जेह्ड़े भगवान दे बाल डिग्गे ना, बरा भगवान दे, ओह् कूशा बनी। ओह् केह् बनी? कूशा, जिसी अस दब्ब आखने। उस कूशा दे बगैरा ना देव कार्य होंदा, ना पितर कार्य होंदा, क्योंकि ओह् भगवान दे बालें दी बनी, तां करियै बड़ी पवित्र मन्नी जंदी। कूशा, जिस डेड बॉडी दे शरीर कन्नै कूशा स्पर्श करी जाए, काले तिल स्पर्श करी जान, उसी जमदूत कदें लै नहीं लैंदे। उसी जिल्ले औग भगवान दे पार्षद लैन। तां दाते ने उसलै कूशा ते तिल बसाए। ते जे फल्गु थुआड़े घरे है, फल्गु जानदे हो? जानदे हो फल्गु? नहीं, बुड्ढियो बोलो। फल्गु गेआ रेत। दब्बुएं तिलें दी सेज बसांदा ते फल्गु हेठ बसांदा। फल्गु इक ऋषि होए। फल्गु इक ऋषि होए, जेह्ड़ा गयासुर राक्षस दा सौह्रा होआ। फल्गु भेवे दा रौह्ने आह्ला। गया कि'यां बनेआ गया दान? गया पितरें गी कि'यां मुक्ति मिलदी? कि जिसले शिवजी ने त्रिपुरासुर गी मारेआ ते त्रिपुरासुर दा पुत्र हा गयासुर। जिसले ओह् जुआन होया, नारद ने आखेआ, "ओ तेरे प्यो गी ते देवते मरोआया, तू अजें तोड़ी बदला गै नहीं लेआ। ओह् पुत्तर कैह्ड़ा जेह्ड़ा बदला नहीं लैआ?" ते गयासुर ने सोचेआ, "लड़ियै बारा नहीं खानी, भगवान कन्नै लड़ियै बारा नहीं खानी।" त्रिपुरासुर दे पुत्र गयासुर ने हजारां साल तपस्या की, बड़ी घोर तपस्या। उस दी तपस्या पर खुश होइयै देवते केई बारी उसी वरदान देन आए, पर उ'नें देवतें अ'ल्ल दिक्खेआ बी नहीं। तपस्या च लग्गी रेह्। हाहाकार मची गेई इंदी तपस्या गी दिक्खियै। आखला भगवान आग ते ओह्दी तपस्या छोड़नी होनी चाहिदी। फिर ओह्दी तपस्या पर खुश होइयै नारायण भगवान आए, विष्णु भगवान आए। भगवान ने आखेआ, "गयासुर, तेरी तपस्या पर मैं बड़ा खुश होया, कोई वरदान मंग।" सुना दे नहीं सुना दे? जैसा ये सुनो, कथा जेह्ड़ी कथा कल्याण, जिदा भगवान दी कथा कन्नै प्रेम, ओह्दा भगवान कन्नै प्रेम। जिदा भगवान दी कथा कन्नै प्रेम नी, ओह्दा भगवान कन्नै कदें नहीं होई सकदा। जिल्ले भी कल्याण करदी, भगवान दी कथा करदी। कथा गै भगवान। भागवत है गै कथा। तो आखदे उस समय भगवान नारायण आए, उ'नें गयासुर गी आखेआ, "गयासुर, तेरी तपस्या पर मैं खुश होया, कोई वरदान मंग।" ते गयासुर ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मेरे पिता गी बुरी चाल्ली मारे दा शिव जी ने, मिगी एह् वरदान देओ कि मेरियां 100 पीढ़ियां पितर मुक्त होई जान, उ'नेंगी मुक्ति मिली जाए। बेशक राक्षस, ओह् बी पितरें दा भगत, ओह् बी मां प्यो दा भगत। आखदा, मेरी 100 पीढ़ियें दा उद्धार होई जाए। भगवान ने आखेआ, जा गयासुर, जा, तुगी वरदान दित्ता कि तेरा 100 पीढ़ियां बी मुक्ति देई, उ'नेंगी बैकुंठ प्राप्त होई। तू बड़ी तपस्या कीती ऐ, जा, तेरा वर पूरा होया। आखन लगा, प्रभु, अजें बी इक होर मंगना ऐ। अजें केह् होया, एह् ते मंगना ऐ। उन्नै आखेआ, मंग, मेरे घर कोई कमी थोड़े ऐ। ओह् भगवान दा घर कैह्दा जित्थै कुसै चीज दी कमी होऐ। तुस मंगने आह्ले बनो, देई देई थकदा गै नेईं। अस मंगी मंगी थक्की जागे, ओह् देई देई निं थकदा। उस्सै समें उन्नै आखेआ, मंग। गयासुर ने आखेआ, प्रभु, मिगी एह् वरदान देओ, अज्ज दे बाद च जेह्ड़ा बी मेरे दर्शन करे, ओह् बी मुक्त होई जाए। चाहे कोई पक्षी ऐ, कोई जानवर ऐ, चाहे कोई मनुक्ख ऐ, कोई बी। भगवान ने, जा गयासुर, जेह्ड़ा तेरे दर्शन करग, ओह् बी मुक्ति गी प्राप्त होग। महाराज जी, तो डरदे डरदे ताड़ी मारो, खु'ल्लियै निं मारो। जां ते काले चेले कोल करा दे, कुतै काले ने धमकी दित्ती दी होवे। मैं सना दा हा, उस्सै समें महाराज जी ऐसी इक इस धरती पर कानून बनी गेआ, जेह्ड़ा गयासुर दे दर्शन करदा, ओह् मुक्त होई जंदा। कोई निं नरक जा दा, ना कोई सुर्गा, सब लोग भगवान दे घर जा दे। सृष्टि दा वातावरण बंद होई, ना कोई नरका ही जा दा, ना दोबारा जम्मा दा, हर कोई मुक्त होई जा दा गयासुर दे दर्शन करी। जिसलै कम्म गै सारा बंद होई गेआ, कोई सृष्टि होना गै बंद होई गेई, ते जेह्ड़े आवा दे ओह् मुक्त होंदे जा दे। 33 करोड़ देवता ते ब्रह्मा, शिव जी सारे मिलियै भगवान कोल आए, आखन लगे, प्रभु, एह् तुसें केह्ड़ा वरदान देई ओड़ेआ इस राक्षस गी? एह्दे दर्शन करियै जानवर बी मुक्त होई जा दे, पक्षी बी मुक्त होई जा दे, मनुक्ख बी मुक्त होई जा दे। ते प्रभु, जे अग्गूं सृष्टि गै निं चलग ते संसार कि'यां चलग? भगवान ने आखेआ, "भी हून मी वरदान देई ओड़े दा, मेरा भगत ऐ, मी वापस निं लै सकदा, इसी मी मारी निं सकदा, क्योंकि मारां ते उसी जेह्ड़ा पाप करे, एह् कोई बेचारा पाप थोड़े करा दा, एह् ते लोकें गी मुक्ति देआ दा ऐ।" ते फिर ब्रह्मा आखन लगे, "प्रभु, कोई जुगती सोचो, जे जींदा रेहा ते दुनिया ते सारी मुक्त होई जाग, इसी कोई मारने दा प्लान बनाओ।" उस्सै मौके भगवान ने एह् गल्ल आखी, "ब्रह्मा, इ'यां कर, एह् दानी बड़ा ही, एह् जेह्ड़ा गयासुर ना, दानी बड़ा ही, ब्राह्मण बनियै एह्दे घर कोई बी ब्राह्मण कदें खाली हत्थ निं गेआ अज्ज तक। ब्राह्मणें दी सेवा करने आह्ला बंदा कदें गरीब निं रौंह्दा। साधु ब्राह्मण दी सेवा करने आह्ले दी जीवन च तरक्की गै तरक्की ऐ, ओह्दा कदें डामाडोल निं होई सकदा।" उन्नै आखेआ, "एह्दे घरा कोई ब्राह्मण कदें अज्ज धोड़ी खाली निं गेआ।" भगवान ने आखेआ, "मैं जुगती दस्सना ब्रह्मा, तू ब्राह्मण दा रूप बना ते एह्दे कोल शरीर मंगी लै दान दे विच। इसी आखेआ, मैं जग करना तेरे शरीर दे उप्पर।" सुनेओ ध्रोइयै कथा, गेआ कि'यां बनेआ, गेआ शैह्र कि'यां बनेआ, इन्ना पवित्र की? उस्सै समें महाराज जी, उस्सै समें ब्रह्मा ने ब्राह्मण दा रूप बनाया, करमंडलू हत्था च फड़ेआ, धोती पाई, जनेऊ पाया, टिक्का लाया, गोदी रक्खी, पूरा ब्राह्मण दा वेश बनाया। सच्चें गै कोई तिलकधारी ब्राह्मण मिले, जग्गोपवीत, तिलक, धोती, उस ब्राह्मण गी प्रणाम करना चाहिदा। क्यों? भगवान ने पद्म पुराण च आखे दा कि मेरे च ते ब्राह्मण च कोई अंतर नहीं। जिसलै कोई ब्राह्मण गी प्रणाम करदा ते ओह् मिगी प्रणाम करदा भगवान। जिसलै कोई गंगा गी प्रणाम करदा ते ओह् मिगी प्रणाम करदा। जिसलै कोई गौ माता गी प्रणाम करदा ते ओह् मिगी प्रणाम करदा। एह् भगवान दियां विभूतियां न। उस्सा समें ब्राह्मण बनियै जिसलै ब्रह्मा गेआ, सुर कोल गे, ते गेआ, सुर ने दिक्खेआ, मेरे घर ब्राह्मण आया, साष्टांग प्रणाम कीती ब्राह्मण दे चरणें च। चरणामत लेई ब्राह्मण दे, पैर धोता। ब्राह्मण दा अंगूठा की धोंदे? साढ़े पुराणें च लिखे दा कि ब्राह्मण दा सज्जा अंगूठा धोना ते कपिला गौ दान करनी फल बराबर। गौ ते सारे दान करी निं सकदे। ब्राह्मण दा अंगूठा धोने कन्नै गौ दान दा फल। उस्सा समें गेआ सुर ने ब्राह्मण दा पैर धोता, चरणामत लेई, प्रार्थना कीती, हे ब्राह्मण देवता, तुस मेरे घर आए ओ, दस्सो में थुआड़ी केह् सेवा करां? ते गेआ सुर गी नेईं पता कि कोई देवते दी चाल ऐ। एह् खुद ब्रह्मा आए। ब्रह्मा ने आखेआ, इ'यां भोला जेहा मूंह बनाइयै, ब्रह्मा ने आखेआ, गेआ सुर, में ब्राह्मण आं, ब्राह्मणें दा कम्म होंदा जग करना। ते में सारी धरती पर फिरेआ, कोई धरती मिगी पवित्र नहीं लब्भी तेरे शरीर कोला ज्यादा। मेरा मन जग करने गी करा दा ऐ, ते जग उत्थे कीता जंदा जित्थे पवित्र धरती होवे, कोई शमशान घाट च थोड़े कीता जंदा, पवित्र जगह कीता जंदा। तो इस करियै मिगी कोई ऐसी धरती नहीं लब्भी जित्थे में जग करां। तेरे शरीर कोलू पवित्र केह्ड़ी जगह ऐ जिदे दर्शन करियै लोक बैकुंठ गी जा दे? ते मेरा मन करा दा जग करने गी, जे तू अपना शरीर मिगी देई ओड़े ते तेरे शरीर उप्पर मी जग करी लैं। ओह् भगवान ने भेजे दा हा ते देवतें दी चाल ही ते ब्रह्मा आए दा हा। महाराज जी, गेआ सुर कोलू ब्राह्मण गी ना नहीं होई। साढ़े घर, साढ़े कोलू ते कोई दराटी मंगन आवे ते अंदर पेई दी होवे ते अस ना करी ओड़ने। ते फिर आखने कोई साढ़ी पूजा करे। गेआ सुर कोलू ना नहीं होई। उन्नै आखेआ, ठीक ऐ ब्राह्मण देवता, इ'यां लेटी गेआ सुर। 5 कोस दे विच गेआ सुर दा शरीर, ते 5 कोस दे विच गै गेआ शैह्र ऐ। 5 कोस विच गै गेआ शैह्र ऐ, ते 5 कोस विच गै गेआ सुर दा शरीर। 54 बेदियां ना जित्थे पिंड दित्ते जंदे, 54 बेदियें पर पिंड लगदे। तो उस्सा समें गेआ सुर लेटी, जि'यां लेटी गेआ ना, अज्ज भी भगवान विष्णु दा उत्थे चरण लग्गे दा ऐ इस मौके भी। और उस चरण दी पूजा मैं 1000 तुलसी दे पत्ते कन्नै कीती दी। मैं खुद जिसलै मैं गेआ जी, 17 दिन कथा कीती। साढ़े सुंदरमणि दे रजौरी दे बनिए हे, ते उ'नें मेरे कोल पूरे तीर्थियें पर कथा कराई। ज्वाला माला भी उ'ऐ करांदे हे। ते उ'नें पंज सत्त डब्बे रेला दे बुक कीते दे हे। बड्डे बड्डे लाले लोक जेह्ड़े जम्मू दे सुंदरमणि दे, ते मिगी कथा करने लेई लेते। मेरे कन्नै छे सुआरियां फ्री, उंदियां टिकटां फ्री। इक मेरे माता पिता हन, इक मैं, इक श्याम पंडित जेह्ड़ा मेरे कन्नै रोज आंदा, इक मेरा ग्वाला जेह्ड़ा गवें दी सेवा करदा गौशाला च। अस कोई छे बंदे मेरे कन्नै, ते 17 दिन दी कथा। स्हेई विधि जेह्ड़ी गेआ जी 17 दिन दी। मतलब प्रतिपदा कोलू, पुन्नेआ कोलू शुरू करना। पुन्नेआ आह्ले दिन पैह्ला श्राद्ध पुनपुना नदी लगदी। पैह्ला श्राद्ध पुनपुना। पुन्नेआ ही पैह्ला कर्म शुरू होना ते फिर प्रतिपदा कोलू शुरू होई जाना। ते मस्सेआ धड़ी लगातार पिंड लगदे। एह्दी विधि ऐ पितरें गी तारने। और पितर कार्य जेह्ड़ा ओह् कृष्ण पक्ष च होंदा। ते मस्सेआ धड़ी लगातार ओह् जेह्ड़े पिंड चलदे, प्रतिपदा कोलू लेइयै मस्सेआ धड़ी लगातार। हां, कादसी आह्ले दिन खोए दा पिंड होंदा। ते मस्सेआ गी अक्षय वट पिंड देना, फिर दोबारा शुक्ल पक्ष दी प्रतिपदा, गायत्री घाट पिंड लगदा, नानी नाने दा सराध होंदा। 17 दिन पिंड देइयै ते फिर घर औना। महाराज जी, अपने आपा गी बी शांति मिलदी ते पितरें गी बी शांति मिलदी। मतलब तिन्न पक्ष रौह्ने। इक पक्ष ते होई गेआ पूरे 15 दिन, पुन्नेआ आह्ला दिन बिच लैना, फिर प्रतिपदा शुक्ल पक्ष दा लैना। तो मैं 17 दिन उत्थे कथा कीती। पिंड मेरे माता पिता दिंदे ते मी कथा लेई लेई। मतलब रेल काफी लोक गेदे हे। उसले जेह्ड़ा भगवान विष्णुपाद मंदर है ना, जित्थे भगवान दा चरण अज्ज बी है, इस मौके बी है, ओह् बी सनाना कि'यां। उस चरण दा सामी श्रृंगार होंदा, सामी ओह्दा श्रृंगार होंदा भगवान दा, बड़ी विधि कन्नै। और 1000 तुलसी दे पत्ते कन्नै रोज ओह्दा पूजन होंदा। 1000 विष्णु सहस्त्र नाम कन्नै, 1000 भगवान दे नां कन्नै ते 1000 गै तुलसी दे पत्ते कन्नै मैं खुद पूजन कीते दा भगवान, मैं खुद कीते दा, आपूं करियै आया। तो मैं सना दा हा, उसले गयासुर लेटी गेआ, 5 कोस च गयासुर दा शरीर हा। ब्रह्मा ने ओह्दे शरीर उप्पर जगशाला बनाई। ओह् जगशाला अज्ज बी ऐ इस मौके। जेह्ड़े गेदे न, ओह् दिक्खी आए दे होने। 16 स्तंभ बने दे न उत्थे, हेठ शिला, उप्पर 16 स्तंभ न, जित्थे विष्णुपाद मंदर ऐ। हर स्तंभ उप्पर जेह्ड़ा ऐ, ओह् पिंड टच करने पौंदा। जेह्ड़े गेदे न, ओह् दिक्खी आए दे होने, जेह्ड़े नेईं गेदे, उ'नेंगी केह् पता। इस मौके बी एह् अक्खीं दिक्खियै गल्लां में करा दा। ब्रह्मा ने ओह्दे शरीर उप्पर जगशाला बनाई। बड़ी सुंदर गल्ल ऐ, सुनने आह्ली गल्ल। इ'यै नेहियां गल्लां सुननियां। कल गी अस तीर्थ उप्पर जाचै ते सानू ज्ञान होग ते सानू तीर्थ दा फल मिलग। तो मैं सना दा हा, ब्रह्मा जी ने ओह्दे शरीर उप्पर जगशाला बनाई। स्वाहा स्वाहा कर लेई। हून जिसलै सेक लग्गा ते ओह् बेचारा हिल्ला दा, उसी मारने लेई करा दे हे देवता, एह् मरे ते लोक मुक्त नहीं होन। टैंटा मुक्के ते ओह् हिल्ली जा दा हा, हिल्ली जा दा हा। जिसलै पासा पलटदा हा ते ओह् सारे देवता खड़ब कीती खड़, जगशाला भी पुलटी आनी। फिर सारे देवता भगवान विष्णु कोल गए, आखन लगे, "प्रभु, भला राक्षस ऐ ते जग करन गै नहीं देआ दा। जि'यां गौ कोई लत्ता मारदी होए ते धार कड्ढो ते ओह्दे फिर उसी ओह् पाने पौंदी, केह् आखदे न, लत्तां बन्नने पौंदी।" भगवान गी आखन लगे, "प्रभु, एह् ते लत्तां मारा दा, एह् ते जग नहीं होन देग, इसी कि'यां मारेआ जाए?" भगवान ने आखेआ, "इ'यां करो, एह्दे शरीर दे उप्पर इक शिला रक्खो।" ओह् शिला अज्ज बी ऐ, इस मौके बी ऐ। उस शिला दे उप्पर मंदर बने दा, और ओह् मंदर जेह्ड़ा कु'न बनाए दा ऐ? इंदौर दी रानी अहल्या बाई होलकर ने। ओह् बी इक स्त्री ही। अज्ज हिंदुस्तान च तुस जित्थे मर्जी फिरो, बड्डे बड्डे मंदरें च अहल्या बाई होलकर दी प्लेट लग्गी दी। धन्न ऐ ओह् स्त्री। उन्न अपने जीवन च बनाए गै छड़े मंदर। इ'यै ले कर्म करो महाराज, खाइयै बिलदे रेह्, बैड तोड़दे रेह्, ओह्दा केह् फायदा? सेई सेइयै बैड डूंह्गे करी ओड़े, ओह्दा कोई फायदा? रानी अहल्या बाई होलकर, काशी विश्वनाथ दा मंदर रानी अहल्या बाई होलकर ने बनाया। गया जी जेह्ड़ा 1.25 मन दा सुन्ने दा झंडा, ओह् रानी अहल्या बाई होलकर दी देन। एह् होंदा जीवन, इसी जीवन आखना। पुन्न करो, खूब पुन्न करो, पले पले थोड़े मनुक्ख बनना। बड़े भाग मानुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। बड़े भाग कन्नै बंदे। बड़े उच्चे भाव। मीरा चांह्दी ना ते सुन्ने दियां पालकियां झूटी सकदी। राजे दी धी ही ते राजे दी नूंह। मीरा चांह्दी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही। पर फकीरी धारण। पता है कि मनुक्ख जन्म बार-बार नहीं मिलना। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ताड़ी मारियो, ताड़ी मारियो। जय हो। ताड़ी साड़ी बजाई लो, ताड़ी पूड़ी बजाई लो, संगत दी। ताड़ी बजाई लो। जय हो। हरि बोल। हरि बोल। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। भाई, कम्म करियै कोई नहीं थकदा। थकदा बंदा उसलै जिसलै उसी चुप्पां कराइयां जान। मीरा गी बेचारी गी लगन है ते संतें दे डेरे जंदी ही, सेवा करदी ही। एह् स्वाद है महाराज। लोक ते ऐवें गल्लां लान लगी पौंदे, इक स्वाद है, इक ठरक है। जिसी ठरक पेई जंदा ना भगवान दे नां, ओह्दी बेचारे दी मजबूरी बनी जंदी ऐ। पर लोक आखदे इ'यां टकटयाई आ। जि'यां मैं पैह्लें कुआरे होंदे सत्संग करदा हा ते लोक आखदे, "ब्होने लेई टकटयांदा ई, एह्दा ब्याह् निं होंदा ऐ।" दुनिया मारे आखा दे, "एह्दा ब्याह् निं होंदा, ब्होने लेई टकटयांदा ऐ।" पर नेईं, मीरा संतें दे डेरे जंदी ते राणा गल्लां लांदा कि तू साढ़े कुला गी कलंक ला दी, रविदास दे डेरे जाइयै ते सेवा कर। महाराज जी, मजा आंदा भगवान दे नां च। ओह् ते उसी पता जिसी लगना। गल्लां लाने आह्ले ते बथेरे, भौंकना भौंको। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरु दे रंग विच रंग गई आं। अपने गुरु दे रंग विच रंग गई आं। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। जय हो, ताड़ी मारिए, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। गेआ। रामानंद भंडारी भेजेआ। ओए राणा नाग भंडारी भेजेआ। राणा नाग भंडारी भेजेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। मीरा हर समझ गल पा लेआ। ओ मीरा सालां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। जय हो, हरि बोल, हरि बोल, जय हो। ताड़ी मार मार। जय हो। राणा जर प्याला भेजेआ। राणा जर प्याला भेजेआ। मीरा अमृत समझ के पी लेआ। मीरा अमृत समझ के पी लेआ। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। जय हो, हरि बोल, हरि बोल। जय हो। राणा बोली ना लामी, मैं ते थक गई आं। राणा बोली ना लामी, मैं ते थक गई आं। हां, अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। श्री राधे हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जाइयै तुस दिक्खेओ कुतै जाके। धर्मराज दी कुड़ी ही ते उन्न बड़ी तपस्या कीती ब्याह करने वास्तै, भगवान पाने वास्तै नहीं, ब्याह करने वास्तै। ते मिगी ऐसा घर आह्ला मिले जेह्ड़ा मेरे कोलू बी बद्ध राम राम जपदा होऐ। जेह्ड़े पैह्ले भगवान दा नां लैंदे हे, उं'दे ब्याह होई जंदे हे। ते जेह्ड़ा अज्जकल कुतै भगवान दा नां कुआरा लै, ओह् होंदा गै नेईं। ओह्दा ब्याह, द'ऊं बंदें दा अज्जकल ब्याह नेईं होंदा। इक डंगर चारने आह्ले, पैह्ले डंगर चारने आह्ले बी तौले ब्होई जंदे। इक बुड्ढा पिच्छे जेही मिगी सना दा हा, आखा दा हा, जिसलै मिगी दिक्खने आह्ले आए हे ते मी द'ऊं जनें दी कनका दी परात मंगी दी ही ते 1 बजे बाड्ढी करा दा हा। जिसलै ओह् दिक्खन आए, द'ऊं जनें दी परात मी मल्ली दी ही, आखन लगे, "एह् बंदा साढ़ी कुड़ी गी रुट्टी खलाई सकदा।" ते मी आखेआ, "जे कोई अज्ज बाड्ढी करा दा तां तुसें कोई ब्याहंदा नेईं।" अज्जकल दो बंदे नहीं ब्होंदे, इक जेह्ड़ा कुआरे भगवान दे नां च लग्गी पवो, ते इक ओह् जेह्ड़ा कुतै डंगर चारदा हो, जिन्नै डंगर बद्ध रक्खे दे हो, लोक उसी कुड़ी गै नहीं दिंदे। वैसे इ'यां बी कोई बी नहीं ब्होआ दा हून। पिच्छे मजूरिया सतवाह करा दा हा ते कोई 40 मुड़े कुआरे आखने, "महाराज, मेरा ब्याह कराओ।" में आखेआ, "किन्ने?" आखने, "40।" ब्होआ दा गै कोई। स्यापा बनी गेआ, पाप बनी गेआ। आखा दे, "कोई टुट्टी भज्जी दी ऐ, दिक्खो।" महां, "टुट्टी भज्जी दियां बी नेईं ब्होआ दियां।" तां दस्सा ना। दो बंदे नहीं अज्जकल ब्होंदे, इक डंगर चारने आह्ला ते इक जेह्ड़ा कुआरे सत्संग शुरू करी ओड़े। जे सत्संग भी करने ते पैह्ले ब्याह करी लैने ते फिर शुरू होना। जे कुआरे शुरू करी ओड़ेआ ते फिर नेईं गै करवाई। मेरी आपूं नहीं होंदी ऐ, में कुसै दी आखी। 16 कड़माइयां मेरियां टुट्टी गेइयां ते करदा केह् में सत्संग? केह्ड़ा कोई गलत कम्म करा दा? अज्ज डब्बा लेइयै औना, जे घर खोलना ते कड़माई टुट्टी जानी। बगाने आह्ले बगाई ओड़दे ते कुड़ी कोल कुतै ताड़ियां मरवानियां न। ओह् महाराज डब्बे खाई, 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 खाई में दुखी होई गेआ। ओह् करो एह् मरीच, मरीच करो एह् मरीच, मरीच दे पुत्तर होए कच्छप, ते कच्छप दा गै सारा संसार। तो मरीच ऋषि कन्नै धर्मव्रता दा ब्याह होई गेआ। ओह् शिला कि'यां बनी, पत्थर कि'यां बनी? इक दिन मरीच ऋषि कुतै तपस्या करियै उप्परा आया ते थक्की गेदा हा, तीर्थ यात्रा पर गेदा हा, थक्की गेदा। ते घर आह्ली गी आखन लगा, "तू मेरे पैर दबांदी रौह्, इन्ना चिर पैर दबांदी रौह् जिन्ने धोड़ी मी निं तुगी आखी।" ओह् पैर दबा दी ही ते मरीच ऋषि गी पेई गेई नींदर। थक्के दा हा, थक्के दा बंदा सेई। पिच्छों दा आई गेआ ब्रह्मा जी, सौह्रा आई गेआ। जिसलै ब्रह्मा जी आए ते धर्मव्रता ने सोचेआ, सौह्रा आया ते पानी आह्ला पुच्छां, चाह् पानी आह्ला। हून सौह्रा घर आवे ते पुच्छने ते पौंदा। ते घर आह्ले ने आखे दा, "तू इन्ने धोड़ी पैर निं छोड़ेआं जिन्ने धोड़ी मी निं आखां।" उन्न सोचेआ, घर आह्ला सेई गेदा, चलो, मी सौह्रे दी सेवा करी लैनी इन्ने धोड़ी। जे सौह्रे दी सेवा निं कीती, सौह्रे ने सराप देई ओड़ेआ। ओह् बेचारी पैर छोड़ियै ते ब्रह्मा दी सेवा च लग्गी गेई। इन्ने धोड़ी मरीच ऋषि गी आई गेई जाग, दिक्खेआ घर आह्ली कुत्थै गेई, मी ते इसी पैर दबाने आह्ला आखेआ। मरीच ऋषि ने अपनी पत्नी धर्मव्रता गी सराप देई ओड़ेआ। पुच्छन लगा, "तू कुत्थै चली गेई मेरी आज्ञा बगैर?" ओह् आखन लगी, "थुआड़े पिता जी आए, सौह्रा साहब आए, में उं'दी सेवा करा दी।" बाबा क्रोधा च लाल होए, सराप देई बैठा, आखन लगा, "जा, तू शिला बनी जा, पत्थर बनी जा।" गल्ल बी कोई नहीं, उ'नें सराप देई। एह् खरा कीते दा ई भगवान ने जेह्ड़ा अजकल वरदाने सरापें आह्ला कम्म खोही लेआ। मी ते आखना जे अजकल इतनियां शक्तियां थियां ते जनानी बंदे गी पत्थर बनाई ओड़दी, बंदा जनानी। एह् खरा गै खोही लेदा महाराज जी। एह् ते बड़ा स्याल ऐ। ते एह् बी खरा करी ओड़ेदा भगवान ने। मैं सुनेआ कि पैह्ले राक्षसें दे सिंग होंदे हे। राक्षसें दे पैह्ले सिंग होंदे हे ते पता लग्गी जंदा हा राक्षस जि'यां कुंभकर्ण दे नेईं सिंग निकले दे। एह् बी खरा कि ओकड़ा कम्म बंद करी ओड़े दा भगवान ने सिंगें आह्ला। जे अजकल होंदा ते खरे साढ़े सारें दे निकले दे होंदे। अस केह्ड़े घट्ट आं राक्षसें कोला? अस बी राक्षस गै। राक्षस कौन ऐ? खोने आह्ले गी राक्षस आखदे, देने आह्ले गी देवता। देवता दिंदे, राक्षस खोंदे। अस बी खोआ ने। उस्सा समें मरीच रिशी ने श्राप देई ओड़ेआ, जा पत्थर होई जा, शिला होई जा। ओह् बेचारी आखा दी, "मेरा कसूर केह् ऐ? क्या मैं सौह्रे दी सेवा नेईं करनी? मेरी गलती केह् ऐ कि तुसें मिगी पत्थर होने दा श्राप देई ओड़ेआ?" उन्नै आखेआ, "जा, मी ते शिला बनियै गेई, पर मी तुगी श्राप देनी ऐ। तेरी मर्जी कि मी शिला बनी जां ते तू दूआ ब्याह करी लैगा। मी तुगी श्राप दिन्नी आं, तेरा रंग इन्ना काला स्याह होई जाए कि तेरे अल कोई दिक्खे गै नेईं।" ते खरा कोई निं दिक्खे ते भजन फेर गै स्हेई होंदा ऐ। सोहना बंदा बी भजन निं करी सकदा। सोहना बंदा जेह्ड़ा होग, ओह् भजन सिर अपना करना, उसी टकाई बी लगदी घर। उस्सा मौके दौनें इक दूए गी श्राप देई ओड़े। ओह् बेचारी जेह्ड़ी धर्मव्रता हा, रोंदी रोंदी अपने पिता कोल आई, धर्मराज कोल। पिता ने पुच्छेआ, "बच्चू, केह् होआ?" आखन लगी, "मेरे पति ने श्राप देई ओड़ेआ कि तूं पत्थर बनना, ते पत्थर दा ते अग्गूं जन्म ही नहीं होना। हून मैं पत्थर गै रौह्ना, शिला गै रौह्ना।" उन्नै आखेआ, "बेटी, तू भगवान दा भजन कर, भगवान दा भजन सब कुछ करी ओड़।" पिता दे आखने उप्पर ओह् कुड़ी जेह्ड़ी ही, तपस्या करने लेई उठी गेई पुष्कर। तीर्थें दा गुरु पुष्कर। बड़ी घोर तपस्या कीती धर्मव्रता ने। तपस्या करदे, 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 करदे जिसलै मता चिर होई, उस दी तपस्या पर खुश होइयै शंकर भगवान प्रकट होए। शंकर भगवान ने आखेआ, "देवी, कोई वरदान मंग।" उन्नै आखेआ, "प्रभु, केह् मंगां वरदान? मिगी मेरे पति ने श्राप दित्ते दा कि तूं शिला बनना, ते केह् वरदान मंगां? प्रभु, बनना ते हून मैं पत्थर ऐ, ओह् मिगी पता ऐ श्राप ऐ, पर प्रभु, मैं ऐसी जगह दी शिला बनां, ऐसी जगह दा पत्थर बनां, मेरे उप्पर 33 करोड़ देवतें दा और भगवान नारायण दा वास होवे। मिगी एह् वरदान दे, मेरे उप्पर इक विशाल भगवान विष्णु दा मंदर होवे।" भगवान शिव जी ने आशीर्वाद देई ओड़ेआ। ओह् जिसलै शिला बनी गेई, धर्मराज उस शिला गी चुक्कियै ते लेई आया घर। "एह् कुड़ी ऐ मेरी, नशानी रक्खी लेई, एह् मेरी कुड़ी ऐ।" नशानी पई रौह्ग। धर्मराज दे घर ओह् शिला पेई दी ही। भगवान गी पता हा कि इन्नै बड़ा तप कीते दा ऐ, चलो हून इदी बी सुनचे, इसी बी तारना ऐ। उस मौके भगवान विष्णु ने तां ब्रह्मा गी आखेआ कि ओह् शिला चुक्को ते उस गयासुर दे सिरा पर रक्खो, शरीर उप्पर। देवतें सारे ओह् शिला चुक्की, ओह् शिला धर्मराज दी कुड़ी ऐ, जेह्ड़ी गया दी शिला ना, जेह्दे पर लोक पिंड दिंदे न, ओह् धर्मराज दी कुड़ी ऐ, जेह्दे उप्पर मंदर बने दा। ओह् शिला चुक्की ते गयासुर दे शरीर उप्पर रक्खी देवतें। जिसलै शरीर उप्पर रक्खी, उप्पर यज्ञशाला बनाई। अज्ज बी यज्ञशाला उस शिला दे उप्पर बनी दी ऐ, नेईं ते दिक्खे, जेह्ड़े गे दे उ'नें दिक्खी दी होनी। कौन कौन गेदा? हां, दिक्खी दी शिला दे उप्पर यज्ञशाला, 16 स्तंभ बने दे, उं'दे कन्नै पिंडें गी चमकांदे। नारायण। उस शिला जेह्ड़ी ओह् गयासुर दे शरीर उप्पर रक्खी, उप्पर ब्रह्मा यज्ञ करन लगी पे, स्वाहा, स्वाहा, स्वाहा करन लगी पे। सारे देवता, 33 करोड़ देवता उस शिला पर चढ़े, पर ओह् राक्षस फिर नहीं मरा, फिर हिल्ली जा दा। ब्रह्मा ने आखेआ, "भगवान, एह् निं मरदा, इसी मारने लेई ते सारा ड्रामा कीता असें, पर एह् फिर निं मरा दा। एह् मरेआ नेईं ते सृष्टि निं चलनी, सब दुनिया भगवान दे घर चली जानी। प्रभु, कुसा चाल्ली इसी मारेआ जाए ते अग्गूं सृष्टि चले।" उस्सा मौके जिसलै सारे देवतें भगवान अग्गें प्रार्थना कीती, उसलै फिर नारायण भगवान ने अपना पैर रक्खेआ उस शिला दे उप्पर। अज्ज बी ओह् पैर ऐ, इस मौके बी ऐ। उस पैर दा संगार होंदा रोज शामीं, 1000 तुलसी दे पत्ते होंदे रोज, डेली। 1000 भगवान दे नाम दे, जिसी अस विष्णु सहस्त्र नाम, डेली ओह्दा संगार होंदा। अज्ज बी उत्थै मंदर बने दा जिसी विष्णु पाद मंदर आखदे। पाद होंदे चरण, और भगवान दे चरण दा निशान अज्ज बी। तो भगवान ने जिसलै ओह्दी छाती पर पैर रक्खेआ, त्रेई लोकी दा भार पाया, उस राक्षसा दी जीभ निकली गेई। भगवान दा पैर पेआ। राजे बलि दे सिरा पर रक्खेआ ते उस पताल च धसी गेआ। सुतल लोक च जाई पुज्जा हा, पैर रक्खेआ। बेशक सुतल लोक च गेआ, पर राजे बलि दे शरीर दे 14 रतन बने। एह् जेह्ड़े 14 रतन ना, एह् राजे बलि दे शरीर दे बने, भगवान दे चरण कन्नै। उस्सा मौके भगवान ने जि'यां पैर रक्खेआ ना, भार पाया, उप्पर 33 करोड़ देवता बैठे, ब्रह्मा, शिव, इंद्र, कुबेर, सब देवता। उप्पर विष्णु भगवान ने चरण रक्खेआ, उस जीभ निकली गेई। जीभ निकली गेई, मरन लगा, तड़फा दा हा, आखन लगा, "प्रभु, धोखा, धोखा। प्रभु, सारी उम्र थुआड़ा नाम जपेआ ते मिगी केह् बगाड़ेआ जेह्ड़ा तुसें मेरे कन्नै धोखा कीता? तुसें यज्ञ करने लेई मेरे कोल शरीर मंगेआ, मी इक बारी ना निं कीती ते धोखे कन्नै मारा दे ओ मिगी। मेरी गलती केह् ऐ भगवान, जेह्ड़ा तुस मारा दे ओ?" रोई पेआ बेचारा, अक्खें चों अत्थरू बगी गे। भगवान गी तरस आया, दया आई। भगवान ने आखेआ, "गयासुर, तेरे जींदे रौह्ने कन्नै सृष्टि दा कम्म रुका। जे तू जींदा रेहा ते कुसै ने ना नरका ही जाना ते ना सुरगा ही जाना। सारे भगवान दे घर जा दे न ते सृष्टि कि'यां चलग? इस करियै गयासुर, तेरा हून मरना जेह्ड़ा निश्चत ऐ, तां मी तेरे पर भार पाया।" ते गयासुर ने आखेआ, "भगवान, धोखा ते कीता ना।" भगवान ने आखेआ, "चल, इसदे बदले तू कोई वरदान होर मंगी लै।" गयासुर ने आखेआ, "प्रभु, मिगी एह् वरदान दित्ता जाए कि जि'यां मेरियां 100 पीढ़ियां स्वर्गा ही गेइयां, मेरे दर्शन करियै लोक मुक्त होंदे हे, मेरियां 100 पीढ़ियां तुसें तारियां न। प्रभु, मिगी एह् वचन देइयै जाओ, अज्ज दे बाद च जेह्ड़ा बी बंदा अपने पितरें दा इत्थै श्राद्ध करग, ओह्दे पितरें गी तुसें मुक्ति देने पौग, जि'यां मेरे पितरें गी तुसें मुक्ति दित्ती ऐ। मिगी वचन देइयै जाओ।" भगवान विष्णु ने आखेआ, "जा गयासुर, चिंता निं कर, अज्ज दे बाद च जेह्ड़ा पुत्तर अपने माता पिता दे, अपने पूर्वजें दे इत्थै पिंड देन आग, उ'नेंगी मैं मुक्ति देगी।" पिंड देने आह्ले गी बी मुक्ति देंग, जिंदे नां ने देआ दा ऐ, उ'नेंगी बी मुक्ति देई ओड़नी। जा, गयासुर ने किन्ना सोह्ना वरदान मंगेआ महाराज साढ़े लोकें ने। होर कुछ मंगी लै, होर मंग कुछ, मैं तेरे उप्पर बड़ा खुश। उन्नै आखेआ, "प्रभु, मी राक्षस आं, रोज इक पिंड लैं ते रोज इक मुंड लैं। जिस दिन इस गया जी दे विच पिंड नहीं होग ते मुंड नहीं होग, उस दिन गया दा महात्म खत्म हो जाएगा।" भगवान ने आखेआ, "जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, रोज इक मुंड ते पिंड तेरे उप्पर जरूर दित्ता जाग।" दिवस गेआ जी जायो, रोज हजारां मुर्दे उत्थै फकोआ दे होंदे। डेली, डेली। जिस दिन उत्थै मुर्दा नहीं फकोग, उस दिन गेआ दा महात्म खत्म। जिस दिन उत्थै पिंड नहीं होग, गेआ दा महात्म खत्म। रोज पिंड होना उत्थै। कोरोना बिच भी उत्थै पिंड होए। पंडें आखेआ कि दुनिया बेशक नहीं आंदी, पर अस रोज पिंड दिंदे हे, क्योंकि जे पिंड नहीं देगे ते गेआ दा महात्म खत्म। मी रोज इक पिंड ते इक मुंड लैना। भगवान ने आखेआ, "ठीक, ठीक।" भगवान ने वरदान दित्ते गेआ सुर गी कि 5 कोस दे विच तेरा शरीर ऐ ते 5 कोस विच गै गेआ शैह्र बसे। 5 कोस विच गै गेआ शैह्र। जित्थै प्रेत शिला ना प्हाड़ी दे उप्पर, उत्थै उस गेआ सुर दा पैर ऐ। जित्थै प्रेत शिला, अज्ज भी उस पत्थर दे विच अजे भी नशानी ऐ, सुन्ने दी लकीर ऐ। पैह्ले ओह् प्हाड़ी सुन्ने दी, अज्ज भी उत्थै तिन्न लकीरां न सुन्ने दियां, पतली पतली, दसदे न भाई। ओह् नशानी ऐ कि पैह्ले ओह् सुन्ने दा प्हाड़। और उस गेआ धाम दे विच 5 कोस दे एरिये च साढ़े अग्नि पुराण च लिखे दा ऐ कि जिस दिन पुत्तर दे मना च एह् गल्ल औंदी ऐ कि मेरे कोल समां होग ते पैसे होगन, मी गेआ जी जाइयै अपने पितरें दा द्वार मकाना ऐ, आखदे उस्सा दिना कोला ओह्दियां 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदियां न और नचदियां न, खुश होंदे न कि शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ जेह्ड़ा गेआ जी आन लगा, क्या हुन सानू कोई कुछ खाने गी, कुछ पीने गी प्राप्त होग। साढ़े नां दा तर्पण करग, साढ़े नां दा श्राद्ध करग। ते जेह्ड़ा गेआ जी दित्ता जंदा ऐ पितरें दे निमित्त, ओह् अक्षय होई जंदा, ओह् मुकदा ही नहीं ऐ। ओह् पितरें लेई ढेर लग्गी जंदे न, क्योंकि उत्थै अक्षय वट। ते तुसें दिक्खेआ होना, उत्थै राम जी ने भी पिंड दित्ते, सीता ने भी पिंड दित्ते दे। रेता दे त्रै पिंड पेदे न, जेह्ड़े गेदे ओह् दिक्खी आए दे होने। जिसलै भगवान राम राज करा दे हे, भगवान ने 13,000 साल राज कीता, प्रभु श्री राम जी ने। राज करदे करदे लास्ट दे विच इक दिन भगवान ने ऋषियें दी सभा बठाई। वामदेव ऋषि, अगस्त ऋषि, वशिष्ठ ऋषि, विश्वामित्र ऋषि, एह् सारे ऋषि कट्ठे करियै बठाए ते भगवान ने हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती। भगवान राम दी सभा विच बजुर्गें दा मान सम्मान कीता जंदा हा, तां करियै हर कोई राम राज्य मंगा दा। ते रावण दे राज विच ते कंस दे राज विच बजुर्गें गी ते जेला च डक्की ओड़दे। बुड्ढे ते बेचारे जेला डक्की ओड़दे। उस्सा समें राम जी ने ऋषियें गी पुच्छेआ, "हे साधु महात्माओ, हे ऋषि मुनियो, कि मिगी कोई मार्ग दस्सो, मिगी कोई रस्ता दस्सो।" भगवान आखा, "मेरे लेई केह् जरूरी ऐ?" ते उसलै ऋषियें आखेआ, "राम जी, तुस भगवान ओ, जे तुस निं अपने पितरें दे पिंड देगे ते अग्गूं लोक बी निं देङन। ते समाज दी, सृष्टि दी, सृष्टि कि'यां चलग? तुस भगवान, तुस ते इ'यां बी पितरें गी तारी सकदे ओ, क्योंकि तुस भगवान ओ। पर पैह्ले तुस पिंड देओ, थुआड़े अल दिक्खियै समाज बी देग ते लोकें दा कल्याण।" ऋषियें दी आज्ञा दा पालन करने लेई भगवान राम, लक्ष्मण, माता सीता जिसलै गेआ जी गे पिंड देने वास्तै, कदुआं दियां गल्लां न। ते भगवान राम, लक्ष्मण, सीता ने फल्गु दे पार डेरा लाया, फल्गु दे पार। ते भगवान राम समग्री लैन गे ते लक्ष्मण गी आखेआ, "तू जंगल च जा, फुल्ल फल, द्रुब्बां द्राबां, जो भी लिया कूशा काशा, ते पितरें दे पिंड दे।" ते राम चली गे समग्री लैन, सीता उत्थै रेही फल्गु दे कंढे। इन्ने धोड़ी मूर्त लग्गी पेआ। राम जी दे पिता दशरथ, बाबा अज, पड़दादा रघु, एह् सारे सूरजवंशी राजा। आकाशवाणी होई, "बेटी, जल्दी कर, असेंगी कुछ खाने वास्ते दे।" आकाशवाणी होई कि "बेटी, जल्दी कर, असेंगी कुछ दे खाने वास्ते।" अज्ज बी जाएओ गेआ जी, इन्ना आखेआ दशरथ ने, रेता चूं कड्ढे। ते त्रै पिंड, दो ख'ल्ल पेदे ने ते इक हत्था च। ते माता सीता आखदी, "तुस कौन हो?" उन्नै आखेआ, "तेरा ससुर दशरथ, एह् मेरा पिता अज, एह् रघु।" आखदी, "पिता जी, थुआड़ा पुत्तर ते समग्री लैन गेदा इक, ते दूसरा जेह्ड़ा ओह् ते फल फुल्ल लैन गेदा ऐ। ते मी ते थुआड़ी नूंह लग्गनी ऐ, मेरे कोल ते है गै निं कक्ख बी देने वास्ते, मी केह् देआं तुसेंगी?" उन्नै आखेआ, "बेटी, मूर्त जा दा ऐ, एह् गेआ धाम ऐ। बेटी, तू गेआ दी महिमा निं सुनी दी? गेआ इक ऐसा धाम ऐ, इत्थै नूंहां दे हत्थें दा बी सब कुछ लग्गी जंदा। बेटी, जो कुछ है तेरे कोल धर तली पर, जो देगी ओह् सप्पन पदार्थ बनी जंदे, क्योंकि गेआ धाम ऐ, गेआ दी महिमा ऐ।" आखन लगी, "पिता जी, केह् देआं? सुआ रेता दे मेरे कोल कक्ख निं।" उन्नै आखेआ, "बेटी, रेता दे पिंड गै देई ओड़। एह् जेह्ड़े रेता दे पिंड ने, एह् बी सप्पन पदार्थ बनी जाने, क्योंकि गेआ जी ऐ। गेआ जी ते महाराज जी, तुस जो कुछ देगे, ओह् सप्पन पदार्थ बनी जंदे पितरें वास्ते।" पुत्तर उस दिन माता पिता दे ऋण कोलू मुक्त होंदा, जिस दिन ओह् गेआ धाम जंदा। नेईं ते पितर हिरखी लग्गे दे गै रेही जंदे। जे पुत्तर गी जायदाद सामने दा हकदार ऐ ते गेआ जी दुआर मकाने दा बी हकदार। उस्सा समें महाराज जी, उस्सा समें माता सीता ने त्रै पिंड रेता दे दित्ते।